ये आगे से कबो फोटो ना खींची, माफ कर दिए प्लीज प्लीज, माफ कर दी सर, प्लीज सर। गर्दन चाहिए कर। तोरा कहते इतना हिम्मत तो कारे रोज 40 ठंडा खा ले और मार खाता रे ओकरा से। हां छोड़ दो भैया, छोड़ दो। तो पकड़ो ओकरा के। येने का हो रहा बा? कौनो लड़की अगरा के रॉन्ग नंबर दे देले रहे। तोहरो एगो फैमिली बा, इहे से आज जिंदा छोड़ रहल बानी। खैर कबो तू हमार फैमिली के तरफ आग उठा के देख ले तो अपन आवे वाला पीढ़ी के देखे खातिर जिंदा ना बच पाए। याद रखिया। अरे बाप रे, हम मिस्टर इंडिया बानी। नाग देवता, अगर रउआ हमरा बिना कटले यहाँ से चल गईली तो हम वादा करतानी हम अपन लवर्स कॉटेज के रउआ के बिना 1 रुपया खर्च कैले फ्री में दे दे, एकदम फ्री, पक्का वादा। अरे उस्ताद, रउआ सांप के साथ सांप सीढ़ी खेला तड़ा का? अबे चेले, हमार हालत पे तरस खा और सांप के यहाँ से भगा। सांप महाराज, ये 1000 रुपया के नोट देता नहीं, हमरा उस्ताद के एगो पप्पी लेला, एकरा बाद तोरा के दूधो पियाई। अबे यहाँ हमार जान पे बनल बा, तोरा के सट्टा खेले के सुझाता। अरे चेला, कोनो करतब करो रे के भगा यहाँ से। उस्ताद समझ गए नहीं, अब हमारा कमाल देखी। मैं तेरा दुश्मन, दुश्मन तू मेरा, तू नागिन मैं सपेरा, तू नागिन मैं सपेरा। अरे नागिन डांस छोड़, हमके बाहर निकाल। एगो शर्त बा। कौन शर्त? अपन लव कॉटेज हमारा नाम कर दा और तू हमार असिस्टेंट बन जा, हम तोरा के बाहर निकाले वादा बा। मुसीबत में गधों के बाप बनावे के पड़ेला। जय हो मंजूर नाग बा। देवता। ए जी, हाँ रवा के पता बा आज फ्राइडे बा? तो हम का करें? चिंटू घोड़ा पर बैठल चाहेला, अपन पीठ पर बैठाला फिर जइहा। खाली घोड़े पर काहे सैर करे? अपना ऊपर बैठाला, हाथी पर सैर कर ली ना, तय को गधा घर में बैठल रहेला ना, ओकर सैर करा दा। धीरे बोला, अलार्म के जैसन बाजत रहनी, ओके सूते दी। जब आदमी मेहनत करेला तो थक जाला, ये तो खाली घर में सुतल सुतल भैंसा हो गइल बा, जाके उठाओ ओकरा के। अबे भिखारी फिर से भीख मांगे आ गए, ओके छुट्टा पैसा दे सुन ले दे। अरे लस्का। भिखारी ना, तोहर भैया बाड़े, रोज के जैसन शुरू हो गेले। कहाँ रे अजीगर, 24 घंटा सुतले रहबे का? 10 बज गए, चल उठ, उठना। काहे उठा रहल बानी, मुर्गा बाड़ी का? जिंदगी में आगे बढ़े खातिर काम करे के पड़ेला। काम कैला से अगर केहू बड़ा आदमी बनत तो रउआ हवलदार ना डीआईजी अरे होती। सवेरे सवेरे तो सुब बोलल कर मनहूस, पहले ही एगो नौकरी से हाथ धो बैठल बाड़े। हम ऑफिस जाता नहीं। सुनला, सामने वाला पप्पू के बात सुनला ना, तोरा से 2 साल छोट बा, लेकिन आज 40,000 रुपया कमाला। रोज अपन माई बाबू के आशीर्वाद लेके ऑफिस जाला, उ लोग के दिल कितना खुश होत होई पता बा? और एगो निकम्मा तू
धोनी रउआ से 25 साल छोड़बा, बाकी पैसा कमावे में सेंचुरी लगा रहल बा, तो कम से कम रउआ सिंगल तो नहीं। दोसर के देख के आपन कुंडली मत बनाई, किस्मत में जे लिखल बा ओकरे खाई। भाभी नाश्ता तैयार बा? तोर खातिर पराठा बनवले तू बानी। चुप रहा चिंटू बेटा, तू तो कम से कम एक बार फर्स्ट रैंक ले आवा। कोशिश तो कर रहा बानी, नसीब खराबा का करी पापा। अरे हे दुर्गा माई, अगर तू हमार काम चोर भाई के काम पर लगा देलू तो यह नवरात्रि हम पूरा 9 दिन व्रत रखब माई। तू का देखत बड़ा? का ब्यूटीफुल नजारा बाना। पगला गिल बड़ा का? काश हमनी के माई इतना खूबसूरत होती तो हमनियो हैंडसम होती ना। ए मजा आवता चाचू। हमके नहलावे के बजाय डुबावत का है बानी? हम टाइटैनिक बानी का? नहीं खिलाएंगे हमरा। चलो अपन आइटम के ढूंढता नहीं, ओकरा से बढ़िया आइटम ना मिली हमके। का आइटम दिया कहाँ गईली? और राजा एक 2 मिनट खातिर पकड़बा। काहे रे, अंदर बम वम बा का? अरे ऐसन काहे बतियावा तड़ा, हम तो आके टेररिस्ट बुझाता नहीं। अरे शकल पर थोड़े लिखल होला, टेररिस्ट नाव से ही आवेले। अबे घूरत काहे बाड़े? देखे के टैक्स लागे लगा। अरे गवर्नमेंट भी तोरा देके टैक्स फ्री कर दी तोरा के। वहाँ का करतानी यहाँ ही ना। हाँ बस आवता नहीं, कुछ कहत रहल। अरे भैया रवा के बैग खातिर सिक्योरिटी चाहिए तो हम बानी ना। तू चमगादड़ जैसन लगा तड़ा। ओकर जैसन लटकबो करीला। पागल लगा था हमरा के। साड़ू जी बैग हैवी बा, संभाली। तू हमरा के साढ़ू बुलौले ना, चटपटा मसाला कहली। उ कन्या के बिया। वो हमके जीजा बुलावे। और तू? ओकरा के हम साली। आशीर्वाद दही ना। जा वो हमके बुला रहल बिया, हमके जायदा। तोरा तो जाए दे, ओकरा कबो ना। काहे जी रउआ लइकियन के लाइन मारत फिरत बड़ा? अरे हम तोरा खातिर कपड़ा लावे गए रही। बाकी हम तो पहनले बानी चुप ना। रह। पूरा पानी मैला हो गई, बाकी तू अबले साफ ना भइलू। डुबकी लगा आयल बाड़ू की मछली पकड़े। ला जाके कपड़ा बदल ला। कृष्णा केकरा घूरत बाड़े? तोहार होखे वाली भाभी के। वाह कितना गजब लड़की बिया। कैसन लागी हमनी की जोड़ी? आहा, दुनिया के सबसे अद्भुत जोड़ी लागी हमर दोस्त। गब्बर सिंह और हेमा मालिनी के जोड़ी जैसा। साले भड़कई बे तो ठाकुर के जैसन हाथ ना रही, धोवे के लाले पड़ जाई। ये सब जायद हमर दोस्त। अब सुना, इस सोना के रिंग तुला ओकर पैर में फेंक दिया और ओकरा से आराम से पूछिया इस सोना के रिंग राउर बाना? तब वो कही कि हम इतना महंगा रिंग ना पहने ली। तबे हम एंट्री मारब और तोरा से बोला कि ई रिंग जे बा वो हमार बा। फिर तो ये रिंग हमरा के दे दिया। ओकरा बाद हम कहब कि भैया टॉर्च के रोशनी लेके भी ढूंढबा ना तो ऐसा लेके तोरा ना मिले। फिर ऊ पड़ जाई ना। लेकिन चांस बा। चला दे। इले ई रिंग राउर बा? नहीं खे। ध्यान से देखिए, राउरे हुई। अरे ई कहली ना किए कर रिंग नहीं के, और ई साड़ी से भी ना मैच करेला। ब्लाउज के स्लीव से मैच खा रहल बा, ली ही ना। आहा, लागत बा के रिंग पहना के रही। पहन के देखी ना, फिट होगी। रवा इनकर छोट बहिन लगे नी, कहीं ना पहन लेवे। शर्मात बाड़ू का? अरे ये अंगूठी एकर ना हमार बा। ये कहाँ से आ गई? राउर उंगली में भी बहुत नीमन अरे लगता। रुको, ये अंगूठी हमार बा। तोहार कैसे? तोहार शकल रिंग से मिलता। बस करा, बंद करा ये सब अब ड्रामा। दरअसल ए रउआ से बात कइल चाहत रहे। ए रिंग वाला ड्रामा इहे खातिर कैलस। प्लीज हमार रिंग वापस कर दी ना। एक ड्रामा के चक्कर में हमार रिंग चल जाई। अरे बाप रे, रउआ हमार अंगूठी काहे पहनत पनी? ई रउरा खातिर अशुभ बा। चिंता काहे करत बड़ा भैया तू? दशहरा के दिन सोना के मिलल बड़ा शुभ होला और जे देला वो भाई बन जाला। आहा, का रिश्ता बनाई ले बा। ए बहुत हो गल, चुप कर। चला तू लोग यहाँ से। सर रिंग बहुत महंगा बा। बिन मांगे आइडिया देहल महंगा पड़ेला। हमार आइडिया हमरे महंगा पड़ गई। ई सबक याद रही ना, कबो ना भूलबा। तोरा वजह से हमर सोना के रिंग चल गई। सोना के रिंग गईल त का भइल? तोरा बियाह में पीतल के देब ना। वंस मोर। अब चला।
अरे कितना भीड़ बा। देखिया मन में भक्ति रखिया, बाकी धक्का मत खाइया। जीजा जी इतना लंबा लाइन में दर्शन कैसे करी जाए? अरे तू चिंता मत करा, हमरे रात चिंता का है। अब अहिए कुछ करता नहीं। देखिए अंदर अरे मिनिस्टर साहब हमरा दर्शन छूट कराल के बड़ा। बीमारी बा, अभी केहू अंदर नहीं बच जा के रहिया सकता। हमसे। उधर हटी। तू मंत्री जी के आदमी बड़ा। हाँ। रिजर्वेशन करा लेता तो लाइन न लगावे पड़त। एक कोनो ट्रेन बका के रिजर्वेशन करवा ली। मंत्री जी तो खुदे कब से लाइन में खड़ा बाड़न। रहदा ट्रेन में भी तो वेटिंग में ही ले जाला। अरे कहाँ चल गई? अरे एक बार देखली तक अंगूठी चल गई, अब ओकरा से हम ना मिलब। चुपचाप ओकरा ढूंढ ना तो तू ना मिलवा। वहाँ भी आ। अरे चलो। रवा लोग यहाँ काहे खड़ा बानी? हमार ऊपर तक पहुँच बा, रवा लाइन ना लगावे पड़ी। रह दी हमार जीजा जी दर्शन करवा दी वो है। बटला के साथे दर्शन करके भगवान ना मिली है। कम विथ मी। चप्पल तो बड़ नीमन बा राउर। टेस्टी भी, खा के देखवा तू। वो काबा हम अभी नाश्ता करके आइल बानी, भूख नहीं खे। एकरा से पूछता नहीं तू अरे खाई बा? खा ला प्यार से खिलावत पड़े। अरे बाप रे, रउआ के ऐसन हालत के कैलस? आज भीड़ बहुत ज्यादा बा, सुना दर्शन कोनो और दिन करल जाए। जीजा के तो हजामत हो चुकल बा, हमरा साथे चलबू? देखिए रउआ लोग ऊ गेट से जाई, ई गेट बंद कर दियल गइल बा। अरे बाप रे कितना लंबा लाइन बा, आगे कैसे हम जाए? तोरा के मारत रहब और तू आगे बढ़त रही। अरे का पड़े? अरे मार। अरे हटा भाई हटा। चला। हमरा के बारे में हटा। कुछ काम ना करे ले। ए, मुंह का ताकत बढ़े, हम डीएम के भाई बने। हाँ। चल गेट खोल। अचानक चला देखा। चला, आप सब अंदर चला। हाँ, चला चला, चला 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 हाँ, चला जल्दी भाई। जल्दी चला चला, चला। हाँ, चला चला। चला। ए तू बाहर रह, अरे का भाई? चप्पल संभाल, गेट बंद कर। अरे सुनील, बड़का भैया कृष्णा के ने गइल। राउर कृष्णा के और के अंदर लेके गइल बा और औरा लोग के इजे छोड़ देलस। सुनिए पंडित जी, पूजा मस्त होवे चाहिए। बेटा ऐसा बात ना करे के चाहिए, पूजा श्रद्धा से हो खेला। देखिए पंडित, ज्यादा प्रवचन की जरूरत नहीं है, पूजा शुरू करें। रउआ नाम बताई। रेडीमेड। हमरा के सब रेडीमेड चाहिए ना, यही से नाम पड़ गए। सकल से ही लगा तड़ा। बेटे राउर नाम? संध्या। संध्या, नाम तो संध्या बा, लेकिन सुबह की तरह एकदम खूबसूरत बिया। माई हमरा के आशीर्वाद दी, अगला साल तक एकर बच्चा हमरा के पापा कहे। हम कॉलेज टाइम में यहाँ घूमत रहत रहली, यही से यहाँ के बारे में सब पता बा। कॉलेज टाइम में यहाँ काहे आवत रहला? लेकिन के तंग करे खातिर। साडू साहब, हाँ? एक्शन सीन तो हो गई, अब कॉमेडी सीन काहे करता नहीं? भैया इतना सारा लोग जो यहाँ आवेले कहाँ रोकेले? अब हम बताओ तानी, यहाँ जगह नहीं खे तो का भइल? बाहर 5 स्टार बुक करता नहीं, 40-50 हजार में हो जाला जुगाड़। अगर क्लास बंक ना करता तो सही सही अमाउंट बतावता। तोहरा देखे के बाद हम सब कुछ भूल गईली, तू ही बता देना। माई के भक्त कहूँ भी रह सकेले, भक्तन खातिर धर्मशाला बा। जमीन पर बिछावे खातिर एगो चटाई और ओढ़े खातिर एगो चादर काफी बा। अरे थैंक यू संध्या जी, आज रउआ हमारा IQ लेवल हाई कर दिली। फोन नंबर मिली? नंबर का है? KBC में फोन अ फ्रेंड में काम आई। ये चल चल बहुत हो गई, अब चला भी। संध्या जी, घर के नंबर प्लीज। चलो। जीजा जी लिखा नंबर बोली 257 257 4382। 4382। हाय बाबा। गाड़ी में केहू उठावत नहीं के यार। अरे लागत बाबू पुलिस वाला के नंबर देले बिया, यही से एम्बुलेंस बुलावे के ही पड़ी, कहे कि आज तई मार खइबे करी भाई। जब स्कूल में बच्चा मार खाला तबे वो आगे बढ़ेला। हाँ? वैसे ही प्यार में प्रमोशन पाए खातिर गर्लफ्रेंड के थप्पड़ जरूरी बा। अब हम ना खाई भाई, तोरा जाए के बाद तो तू अकेले जो। अरे ओकर पता निकाला और पहुँच जा। व्हाट एन आइडिया सर जी। हेलो, इंक्वायरी। अरे रुका रुका, ये सीनियर सिटीजन बा, सरकार भी इनका सहूलियत देवेली, तू सब काहे मारत बाड़े? ए, बीच में बोले वाला तू क्या बड़े रे? संध्या के बॉयफ्रेंड। का भइल? तू सब यहाँ बिजी बाड़े, वहाँ फोन उठाए वाला क्यों नहीं? टाइम पे फोन केहू ना उठावेला। गुड डायलॉग। उठा चाचा। काहे मारत बाड़े रहुआ के? संध्या के देखत रहा। बाप रे, एहे में तोहर गलती नहीं खे। संध्या आइटम ऐसन बिया के केहू के नजर ना हटे। चुपचाप यहाँ से निकल निकल निकल। अरे पतली गली पकड़ के निकल ना। ए, संध्या कहने बिया? ऊपर बाड़ी। ओके। संध्या। अरे के बाड़े तू जो बिना पूछे हमार फोटो खींचत बाड़े? संध्या के फोटो खींच आइल रहली। हम ही संध्या का बानी। मजाक बा? वैसे रवा भी कितना सुंदर बानी, कवन क्रीम लगावे नहीं बताई? अच्छा तो क्रीम बेचे आयल बाड़े, चला निकल यहाँ से। नाराज मत हो की, संध्या इहे नंबर दे ले रही। तोरा पता बा ई केकर घर बा? केकर बा? गंगा यादव। गंगा यादव।
यहाँ के वो छोट बच्चा बा वहाँ पोलियो बूथ पर पोलियो पिलावे के बा हम पोलियो से आइल बानी। तो हमार फोटो उतर ले, अब तो हर फोटो उतरी। अरे अरे केहू ना बा ना ना यहाँ? काहे उनका बुलावता नहीं। हम सुन ले बानी औरतन के दिल बहुत बड़ होला। आज हमके माफ न कैली तो हमके भागे पड़ी। भाग कृष्णा। अरे कहाँ मर गए तू लोग काली? यहाँ आवा, जल्दी आवा। अरे बाप रे, अरे मैडम बोनस बांटत बाड़ी, जा जा। अरे निकम्मा सबके सब का करत रहले? बिना पूछे ऊपरे कैसे आ गए? का कहता नहीं वो राउर फ्रेंड नहीं खेरल। के रोवलस तोरे बहन के? एगो पोलियो वाला। ऊ के रहल पता ना चलल तो तोहन सबके का होखी? हमने के पोलियो के डोज लेवे के पड़ी। समझदार बाड़ा तू। जे भी एकर फोटो उतर ले बा ओकरे पूरा खानदान के फ्रेम में लगा दे। जितना एकर आंसू बहल बा उतना ओकर खून बही। तू लोग का चाहताड़ा? हमनी के ओकरा के ना छोड़ा भाई। तो खो जाओ ओकरा के। लोग वहाँ अपन प्रॉब्लम सॉल्व करावे जाइलन और तू वहाँ से प्रॉब्लम लेके आयल बड़े। बे भूले के कोशिश करता नहीं, तू याद दिलावत बाड़े। और कोनो आइडिया निकालना यार। चाचू। ए चिंटू का भइल मुन्ना? गुंडा आइले रहे। गुंडा? हमनी के घर। हमनी के घर? मम्मी पापा के। का भइल आगे बता ना। पुलिस से बात हो गई का? पुलिस से का बात करेक बा? वो तो हमेशा काम हो गए के बाद पहुँचेला ना। जब इज्जत के धज्जी उड़ेला तो कैसन लागेला पता चलल? तोहार भाई हमरा मेहरारू के अपन गर्लफ्रेंड समझेला। तोर भाई के इतना हिम्मत की ओकर फोटो उतारे? ओके छोड़ब ना, खोज के मारब ओकरा के। ले ओकरा के फोन करके अभी बुलाओ। सर हम मानतानी कि कृष्णा शरारत करेला, थोड़ा बहुत झूठ भी बोल सकेला, पर केहू औरत के साथे छेड़छाड़ ना कर सकेला। हमार विश्वास करी। देख पब्लिक के सामने तमाशा मत बनाओ, ना तो हम तोर तमाशा बना दे। फोन करो ओकरा के, बुलाओ जल्दी। गंगा भाई सब हमार गलती बा। ये लोग बेकसूर बाड़े। जो सजा देवे के बा तू हमरा दी ही, लेकिन ई बिचारन के जाय दी ही। ओहो तू ही बाड़े जो हमार मेहरारू के फोटो खींच ले। कैसा आइल बा फोटो? बढ़िया लागत या ना? अरे पूरा देश हमरा साथ फोटो खिंचवाल चाहेला, अरे हमार मेहरारू के फोटो खींच ले हैं? भाई हम जानबूझ के नहीं कैली। एगो लड़की अपन नंबर बता के राउर नंबर दिलस। इनकर कोनो गलती नहीं खे, माफ कर दो प्लीज। अरे तोरा क्या ऐसा ही माफ करे के होखा तो तोरा क्या ऐसे पागल होके ना खोजती हम? सर एकरा के मालूम ना रहे सर, माफ कर दी सर। अरे तोरा के मालूम बा, हमरा के मालूम बा, लेकिन दुनिया के ये आगे से कबो फोटो ना खींची। माफ कर दी प्लीज, प्लीज माफ कर दी सर, प्लीज सर। गर्दन चाहिए कर। तोरा कहते इतना हिम्मत तोड़। कारे वो साले ठंडा खा ले और मार खाता रे ओकरा से। हां छोड़ दो भैया, छोड़ दो। तो पकड़ो ओकरा के। येने का हो रहा बा? कौनो लड़की अगरा के रॉन्ग नंबर दे देले रहे।
तोहरो एगो फैमिली बा, इहे से आज जिंदा छोड़ रहल बानी। खैर कबो तू हमार फैमिली के तरफ आग उठा के देख ले, तो अपन आवे वाला पीढ़ी के देखे खातिर जिंदा न बच पाए। याद रखिया। संध्या, संध्या, का भाई जीजा जी? ई तू का कर देहलू? ए जी, कुछ करे से पहले मीठा हो जाए। हमार दिमाग गरम बा और तू हमके मीठा देत बाड़ू। भगवान के प्रसाद बाद दिमाग ठंडा हो जाए। दा दा पहले बतावे के चाही। का भाई जीजा जी? ओम शांति। उ चिपकू के तू रॉन्ग नंबर दे देलू, ओकर जिंदगी में सब रॉन्ग हो गई। रॉन्ग नंबर देवे से ऐसन का हो गई? तू जे नंबर लइकवा के देले रहू, वो गंगा यादव के रहे। ई कौन बा? खतरनाक और बदसूरत गुंडा। वो कृष्णा पर जानलेवा हमला कैलस। बहुत बड़ा गलती कर देलू। ओकर बुरा दिन शुरू हो गई। जीजा जी ओकर एड्रेस दी, हम ओकरा सॉरी बोलल चाहेनी। जे हो गई सो हो गई। अब तू ओके सॉरी बोलबू तो वो तोरा से हमेशा खातिर चिपक जाए। बस का भाई? लड़की थाना में रही। हम याहू गूगल सब सर्च कर चुकल बानी। तोर गर्लफ्रेंड कहाँ बिया? विरार के खोली और में। तोर बीबी? वो तो हमार पनवेल वाले घर में भी है। आज अगर सांस तक वो लड़की के पता ना चलल ना, तो तोर बीवी के तोर गर्लफ्रेंड के बारे में बता दे। बाकी वो तो माँ के गल लिया। तू दूधू को लड़की के साथ मजाक कर रहल बाड़े और हमर जिंदगी एगो लड़की के कारण नरक बन गिल बा। उठ! एक बात कान खोल के सुन ले, अगर 2 महीना में वो लड़की हमरा के ना मिलल ना, तो तोरा साथ साथ तोर परिवार भी खत्म। कुछ भी करके वो लड़की की ढूंढ के ला, समझ ले। अब जो यहाँ से भाई, हमनी के अलावा और केहू के पता ना चले के चाहे कि हम ओकरा ढूंढत पानी, वरना तोर। ठीक बा भाई। साइलेंट फिल्म चल रहल बा का? कुछ बोलत काहे नहीं के? बोल के भी का होखे वाला बा? इतना दिन से तोरा के समझा रहल बानी, लेकिन कोनो फर्क ना पड़ल। भाई हम ऑफिस जाता नहीं। देखला, वो पप्पू से सीखा। हाँ, ज्यादा नहीं ट्यूशन लेवे। अरे पप्पू रुक जा। 5 स्टार होटल के वेटर और नखरा आईटी कंपनी का मैनेजर जैसे ना। का रे पप्पू, बचपन के वो दिन भूल गए का तू, जब फटल चड्डी के नाड़ा बांधे ना आवत रहे त वो नाड़ा बांधे के जॉब तो हमरा से करावत रहे। आज जब तोर जॉब लग गई तो हमार चड्डी उतारत बाड़े। तोर आवाज तोर मम्मी के अलावा केहू सुनलस तो कान सुन कर देब। चल निकाल। आम चवन्नी के और दिखावा 12 आने के। अच्छा, अब गुंडागर्दी भी शुरू कर देला। ओकरा शांति से समझौली ना, हटा। रुक जा, बहुत नाटक देख लेली तोहार। आज के बाद तू ये घर में ना रहा। निकल जा। का? ई काहे यहाँ से निकल जाई? गंगा यादव एकरा के जिए ना दी। गुंडा से डरे के का जरूरत बा पापा? चाचू ओके मार दी हैं। देखला, इहो तोरे संगति के असर है। इस शहर में रउआ अलावा सब हमार जैसन बाड़े। रउआ से ज्यादा एक्सपीरियंस बा। केहू के भी डर से हम शहर नहीं छोड़े वाला। जे हमरा पे उंगली उठाई ओके हम ना छोड़ब। काफी खर्चा कैले बा घर पे। हमार अंगूठी बेच के घर बनैले बा। ज्यादा बोलबे तो अंगूठा तोड़ दे। अरे हमार भाई, भाभी निहन सुंदर होकर घर भी बा। ओकर बड़ाई तो हम सांझ तक सुन सकीला। यार ई घर के मेन डोर कहाँ पर बा? मिले खातिर मेन डोर से ना बैक डोर से जाइल जाला। ये उल्लू के पट्टा कौन बा? अरे वो देख ली, छोड़ो ओसे ना। तू का डरत बाड़ू? आई लव यू। घंटियों के अभी बजे के रहे, दिमाग के घंटा बज गए। रुका, हम आवता नहीं। रेडी रहा, आके मेड खेलत। का भाई, घंटी काहे बजौला? ऑफिस जाते नहीं तो आशीर्वाद लेवे आ गए नहीं। सही बा, लेकिन टाइमिंग गलत बा। लेला जा, ऐस करा जा। अरे लुंगी उठा के आशीर्वाद काहे लेत बा? माई बाप के पैर छुए वाला सच्चा बेटा होला। ओहो। मकान मालिक के पैर छुए वाला डरपोक होला। ओकर डर निकल जाई तो सच्चाई भी बाहर निकली। तो निकाला। हाय ऐसा लागत बा हम रउआ के कहीं देखले बानी। राउर नाम का बाजी? वेणुचंद्र। वेणुचंद्र। राउर घर कहाँ बा? कोलीवाड़ा के प्रतीक्षा नगर। कोलीवाड़ा में है। रउरा बचपन के दोस्तन के नाम याद बा? याद बा, पूछा तो दोस्तन के नाम जल्दी से बोला। हरीश, सीनू, वेंकटेश, सत्यम, बाबू। अरे यार वेणु। अरे तोर लंगोटिया यार हरीश हम ही तो बानी। अच्छा, बाकी हम तो ना पहचान ली।
ये लोग से मिला सीनू, वेंकटेश, सत्यम और बाबू से। बाकी हमके कुछ कंफ्यूजन हो रहा अरे है। तू बचपने से कंफ्यूज रहे। तू 5 नाम ले लेना, वो 5 नाम वाला हमने तो बानी। नाम तो तू सही बता रहल बड़ा, बाकी शक्ल केहू के ना पहचान रहल बानी। हमनी बदल गए नहीं, बाकी तू ना बदलला। उहे रूसी वाला बाल, उहे फाटल आवाज, उहे कलर, और उहे मुर्गा जैसा Shut up! मूंछ। कोयला के खान के इतना मत खींचा। मतलब तू हमार खिंचाई कर रहल बड़ा। हाँ, प्यार में सूरत ना दिखेला, काहे के प्यार त अंधा होला। ई तो प्रेमी प्रेमिका के लाइन है। यार जमाना बदल गिल बा ना। हमके तो लागत है जमाना ना दोस्त बदल गइलन। तू बचपने से कंफ्यूज बाड़े ना, एक पैग मार सब समझ जाइए। ठीक बा, मारा तानी। काहे के हमनी के बिल तो तोरे भरे के बा ना। हाय गाइस। हाय। ई के बारे में हमार बचपन के दोस्त। ये कौन बा? इनकर बचपन के दोस्त। ओहो, बार बार फेल होके वाला सभी दोस्त बार में बाड़े। हम कबो फेल ना भइल। हम तो होके कहीं देखले बानी। तू रेडीमेड के ऊपर रह हाँ, लेना। सही कहला। रोज होकर लुंगी उठा के आशीर्वाद लेवे ले। हाँ, लेवे के पड़ेगा। साच बेणु। हाँ भाई, छी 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 छी, तू तो एकदम में बेशरम हो गिल बाड़े। शर्म करब तो घर में ना रह। अरे तोरा ढेर सारा घर मिल जाई, तू घर खाली कर दे। वो ऐसन हमरा ना करे दी। अगर हम ऐसन कही तो हमके जान से मार दी। ए भाई, हाँ? तू हमके ओकर पैर पकड़ा देखला, लेकिन गला पकड़त नहीं देख ले। बाकी वो ऐसा काहे करेला? अरे यार सविता बाई के साथे रेडीमेड के चक्कर बा। रोज रात के 1 बजे के बाद हमारे दरवाजा के घंटी बजाएगा। अरे खोले में देर काहे भाई? नींद में सुतल रानी। हमेशा खातिर सुता दिन का डार्लिंग? कम सवेरे काम पर जाए के बाद। हमार काम का तोर बाप करी, जाके बरामदा में सूत। सर हम रोज रहुआ वजह से ऑफिस देर से पहुँचे नहीं। ऑफिस तो पहुंच जाला ना, बाकी एकर पति रोज बाहर जाला का? अरे ऐसा घूरत काहे बाड़े रे? पैर छू पैर छू, इनका क्या अपन बहन समझ। हम तो ठहरली बैचलर, उनकर हरकत के रोज रोज देख के हमार भावना के संभावना बढ़े लागेला। हम खुद पर कंट्रोल ना कर पाइला और आउट ऑफ कंट्रोल हो जाइला। ए, रुक पापी रुक। ई बाइस्कोप जैसन होल से का देखत रहले? खिड़की से देखात ना रहल। का दिखत ना रहे? अरे तो अंदर आके लाइव देखे के चाहिए, होल से काहे देखत रहे? जैसन रहुआ चुपे, जाके हमरा खातिर ब्रांडी लेके आवा। गांधी जी के देश में ब्रांडी के बात करता नहीं। जाके विस्की ले आवा। राउर नाम पर ना दी तब। का? हमार नाम से कुकरो कांप जाला। रहुआ के देख के नहीं लागत। हमरा से डायलॉग बाजी कर दे। तनी हमार बेल्ट लावा तो। ओकर तकलीफ मत करी, हम जाता और नहीं। सुन, खंबा लेके आई है। आपका बुक्की होल से ना देखम। ता कहने से देख बे रे। नहीं और देख ले। बहुत हो गइल। ओकर अत्याचार सहे के तोरा आदत हो गिल बा, मगर हमनी के सुने के आदत नहीं के। जा जाके ओकरा से मुकाबला कर। आगे ओकरा से लड़ा नहीं खिंचा अब हम तोरा वहाँ ना रहे दे, काहे कि वो घर हमरा चाहिए। हाँ, अबले वो तोर बैंड बजावत रहे, अब हमनी वहाँ जाके बैंड बजाई ओकर। इतना रात के जेब। अरे, तोरा के वो रात में डिस्टर्ब करत रहे ना, तो सभे काम रात में हुई। का कहत ए, बड़ा? जा अकाउंट क्लोज कर हाँ, के चलो आवा। अब एक बार में पीजो। का रे पीले बड़े का? इतना रात के बेल बजावत रहे? दबा के देखा तो नहीं करा और बेल चालू बाकी ना सर। चल माफ करी, जल्दी से गोड़ छुके निकले। आवाज नीचे करा, ना तो साइलेंट मोड के बटन दबा के वाइब्रेशन पर ले आई। का काले तू हमरा के साइलेंट मोड पे करबे? होश में ना बाड़े का? तू अपन होश संभाला। नमस्ते मैडम जी। नमस्ते। रहुआ अपन पूजा पाठ में व्यस्त रहे नी और ई टकलू सविता बाई के साथे। का सुनी जी, सुनी ई आदमी का कहता राउर और सबिता के टाका भिड़ल बा। एक्टिंग करेली। चल अंदर चल। अरे चल तू चुप रह। चल अंदर चल, जल्दी जल्दी चल, चल अंदर। देखत बाड़ू संध्या, तोर दीदी हमरा पे शक करत बिया। हमरा जैसन संतान का करी संध्या बताओ। समझावा तानी। समझ के जे ना समझे, हमरा समझ में ऊ ना समझ बा। अरे ऊ सविता से प्यार करेला। पर सविता शादीशुदा तोरा के बिया। ही पता बा ना, ओकरा के थोड़ी के पता बा। ऊ शायद भुला गइल बा, याद दिला के आवता नहीं। संध्या के अंदर लेके जा और भक्ति संगीत सुना के एकरा अंदर सूतल पति भक्ति के जगावा। आवाज खूब तेज कर दिया ताकि बाहर के आवाज अंदर ना आ पावे, यहाँ तक कि हमरो भी। चल अब टाइम खोटा ना करा, निकल ला। अंदर जाके पति परमेश्वर के नाम जपा, हम ओकर राम नाम सत्य करके आवता नहीं। का भाई अंदर धुलाई हो गेल ना? का रे का कहला? अरे तू अचानक बदल कैसे गेले भाई? अरे घर वाली के बाहर वाली के बारे में बताइबा तो ऊपर वाला तोरा कबो ना माफ हमनियो ना करब। ई कैसन टीम बा? ई बैटिंग टीम तोहार धुलाई करे खातिर। ई बा कैप्टन और हमनी सब एकर प्लेयर। आज तोहार गेम होई। अटैक। पूजा, संध्या, दरवाजा खोला। अरे हम ही अपन पैर पे कुल्हाड़ी मार लेली। दरवाजा खोला। का करताड़ू? खोला दरवाजा, खोला। हमरा सर पे टीप मारे के मतलब? कुछ खड़बे का? बस ऐसे ही पूछ ले ली। एगो गरम खबर बा, कहा था बता दी। हाँ बतावा ना। हमर दोस्त 10 मिनट में तोर घर खाली कर दी। इतना जल्दी का? 1 महीना के एडवांस देले बानी। पैसा जान से बढ़ के होला का? जितना जल्दी होके दूर हो जो। अरे बाकी शिफ्टिंग खातिर ट्रक भी तो चाहिए ना। अरे हम तोर पैकअप के पूरा तैयारी करके आयल बानी। इतना जल्दी पैकअप? अरे मतलब तोरा पिकअप करे आयल बानी।
एगो और बात कही। हाँ कहा ना। जब केहू माचिस मांगे तो ओकरा के लाइटर ना देवे के चाहिए। हो सकेला ओकरा के कान खुजावे के होके। बहुत सही बात कहला। थैंक यू। ओके जाता नहीं। ओके नहीं के जाए के, हम जाता नहीं। हाँ ओ चला। पी के तो चूहा भी शेर हो गई। आज पहला बेर मजा आयल। तू तो आजाद हो गया हमार दोस्त। बाकी हम जाई कहाँ? कहीं भी जा, बंदोबस्त ना केला का। लोग रूम ना ढूंढला। अबे चुप है, टेंशन मत दे। अब तोरा क्या करे के बाद? जैसन कब हम करब। हम आगे आगे बाइक में चलब और तू पीछे ट्रक में। हमनी के फॉलो करिए। कहने जाए के बाद हमार दोस्त लोग मोबाइल जैसन बालन, तू नेटवर्क जैसन फॉलो करा। चला ये तो हमरो समझ में नहीं के आवत। उनका फोन कहाँ निका करा? लोग के फोन नंबर हमरा लगे नहीं खे। तू तो बोलत रहा दोस्त बाड़न सन। तू लोग भी तो ये काले रहले। लगा तो तोरा के उल्लू बना के गईले। तू ठीक कर रहल बाड़ा। थोड़ी देर वेट कर प्लीज। तोरा उल्लू ना गधा भी बना के भाग गईले सब। गधे ना, हम तक गधा के सरदार बानी तबे वो लोग उल्लू बना देलन। पहले बतावा कहाँ छोड़ दी? कोनो सार्वजनिक शौचालय पर। वहाँ कहाँ खातिर? कहे कि वहाँ से नहा के हम ऑफिस जा सके। चला। हमने अचानक घर काहे बदलत बानी? काहे कि वो घर में हमार किस्मत सुतल रहे। शायद ई घर में हमनी के नसीब खुल जाए। लेकिन रउआ एक बात ध्यान रखिया, पड़ोसी लोग से झगड़ा मत करिहा। लगाता तू ई घर के साफ सफाई करे वाला बाड़े। घर के साफ सफाई ठीक से कैले बाड़े कि ना? सुनी जी, ये मकान मालिक बाड़े। सॉरी सर, हम रउआ के पहचान ली ना। ना पहचानला? सॉरी। अब तो पहचान लेला। जा लेकिन किराया टाइम पर दिया। ठीक बा। तनी साइड हटा। स्पीड ब्रेकर जैसन बीच में ही रुक गए। सॉरी ना बोले फिर भी माफ कर देनी। जा। अरे बाप रे, यहाँ काहे आवता? पूजा एने आवा। जे तोरा रिंग देले रहे वो यहाँ आ गइल बा। हम वापस ना दे। देबू कैसे ना? वो तोरा से छीन ली। संध्या के बारे में पूछी तो कदिया चल गई। अरे खड़ा खड़ा मुंह का देखा ताड़ू? कुछ भेजा मैं घुसल की ना? घुसल जा रोकाओ के। टिंग टोंग केहू बा? एनीबॉडी होम? कैसन बानी रउआ? ठीक बानी। रेडीमेड जी कहने बाड़े? रेडीमेड? हाय हाय। ना तो ही रवा बारे में पूछले ना ही संध्या के बारे में। इनका तो बस पतीला चाहिए जी। दे देहलू ना। अब तू जाके अंदर पूजा करा। जल्दी जा। जा। का रे तू यहाँ गए? डायरेक्ट किचन में एंट्री? का बात बा बोलना। क्या किस्मत बा? बेडरूम में घर वाले, किचन में बाहर वाले। रोमांटिक फिल्म बा। हम इनका साथे कई बार फिल्म देखे गईली, पर आज ले पूरा फिल्म ना देख पाई। चमेली, ई लल्लू से अपन पल्लू संभाला। जरा सा तो खुलल रहे। हाँ बोले। बतावा यहाँ काहे इला? पतीला चाहत रहे। काहे खातिर? दूध गरम करे के बा। दूध काहे गरम करे के बा? मसाला चाय पिए के बा। पतीला हम काहे दी? अंडा फोड़ दी। अब तोरा ई घर में वॉचमैन बन के रह पड़ी। न तो तोर करंट अफेयर के बुक अंदर खोल दे। संध्या कहाँ पड़ी? अति सुंदर। तू अंदर कैसे आ गई? हम तोहार ऊपर वाला कमरा परमानेंट किराए पर ले ले बानी। तू हमके रॉन्ग नंबर देलू। हम गलत प्लेस पर पहुंच गईली। अब राइट प्लेस पर पहुंचल बानी। देखा जे भी भइल, हमके ओकर बहुत अफसोस बा। गलती हमार रहे। आई एम सॉरी। आई लव यू। का कहले? आई लव यू। देखा जब केहू सॉरी बोलेला तो इट्स ओके या ऑल राइट कहल जाला। और तू हमरा से आई लव यू कहत बाड़ा? काहे कि हमरा अंग्रेजी ना आवेला। जीजा जी। संध्या। ओके कमरा किराया पे काहे देली? अरे हम कहाँ देहली? काल एगो औरत आइल रहे। हमरा रेंट पर घर चाहिए। कितना लोग बड़ा? हम, हमार पति और हमार 2 बेटा। बोला वो कौन एंगल से ओकर बेटा लागेला? कैसे हूँ रउआ ओके निकाली? कैसे निकाली ओकरा के? डिपॉजिट में जौन रुपया वो हमके देले रहे, जुआ में हार गई नी। बड़ गुस्सा में गइल बिया, पता ना का करी। कितना लोग बड़ा? 4 जने। केने से आइल बड़ा? मदनपुरा। कौना काम से? बिजनेस। कैसन बिजनेस? बिजनेस माने बिजनेस और का। यार इतना बड़ा शहर में हमनी को कैसे ढूंढब? और यहाँ के पानियों अच्छा नहीं खे। ढूंढे के पड़ी। उबलत पानी पी के ढूंढे के पड़ी। एक संध्या होती है। हम आओ तनिया। हाँ। एक्सक्यूज मी, धूप में कलर काला पड़ जाई बेबी। हाय चिंटू, कहाँ जात बड़? कंप्यूटर मैकेनिक ढूंढे चाचू। आंटी के हाथ पकड़ के रास्ता पार करवाई है। अरे बाप रे, गाल लाल हो गई। का कहत रहा? कंप्यूटर काम नहीं के कर रहा बा चाचू। अच्छा मैकेनिक बुलावे जात बड़? कंप्यूटर बनावे वाला मैकेनिक ना होले, इंजीनियर होले। अंग्रेजी ना जानीला। चला हम सिखा दी। चेहरा ताला जैसन काहे लटकल बा? एमे इतना डिसअपॉइंट होवे के कोनो बात नहीं के। हम जाके ओकर अपॉइंटमेंट लेके आवत तनिया।
नमस्ते भाजी। नमस्ते भाभी जी। नमस्ते भाभी जी। अच्छा तू लोगन के पास और कोनो काम नहीं है? काम तो बहुत बा लेकिन हमने के टाइम पास ना होखेला ना, यही से टाइम पास करता काम के ना काज के दुश्मन अनाज के, ई कहावत तू ही लोग खातिर बा। ऐसे टाइम पास करे में शर्म ना आवेला? ना भौजी रवा गलत समझत पानी, हमने तो यहाँ बॉडी बनावत और पानी। हम कसरत करके पसीना बहाओ। छी ई का बा? का करत बाड़ा? ई कंप्यूटर बा। अच्छा हमरा लागल टीवी बा। जीजा जी वो हमार कंप्यूटर खराब करता और रवा खड़ा देखता नहीं। देख देख के हमार आंख पथरा गइल बा। ओह गॉड। संध्या, योर सिस्टम इज रेडी। MSc Computer Science, gold medalist from university, okay? Every jobless is not necessarily hopeless. चलता नहीं। भाभी भूख से दुबला हो जात बानी। अरे खाना तैयार बा बेटा। पेट में चूहन के रेस शुरू हो गई बा। कोनो चूहा पर पैसा लगा दो। रहुआ वो दिन ऐसन काहे कहली कि अंग्रेजी नहीं खियावत? अच्छा भाभी कहाँ बाड़ी? चिकन में किचन बना रहल बाड़ी। बेरोजगार के MSc आज काम आ गई। नमस्ते भाभी। अरे बेटी तू पता बा हम तोहरा अपन हाथ के डिश खिलावे खातिर बुलावे वाला ही रही। अच्छा तू बता तोरा का पसंद बा? ना भाभी ना हम कुछ नहीं की सुने वाला। बैठ 2 मिनट में हम बनावतानी। अच्छा तू यहाँ रहबू ना कुछ दिन? ना भाभी कॉलेज शुरू होखत ही हम यहाँ से चल जाए। ओ त तू का पढ़ल बाड़ू? BSc ही करतानी भाभी। भाभी कृष्णा MSc कंप्लीट कइले बा ना? हाँ बेटा। तो ऐसे खाली काहे बैठल बा? कौनो जॉब काहे ना ढूंढ लेवेला? वो जॉब करत रहे, एगो मल्टीनेशनल कंपनी में सॉफ्टवेयर इंजीनियर रहे। तो फिर कंपनी बंद हो गई का? ना बेटा वो रिजाइन कर देलस। तू ही का बोल रहल बड़ा? यस सर, हमार फाइनेंशियल कंडीशन इतना खराब हो नहीं खे, हम कैसे हूँ मैनेज कर लेब सर। हमार जॉब एके दे दी ही सर। एकर परिवार में कमाए वाला क्यों नहीं खे। असल में जॉब की जरूरत हमसे ज्यादा एके बा। नो इट्स नॉट पॉसिबल। अरे सर अपना खातिर तो हर केहू जिएला, बाकी दूसरा खातिर केहू ना सोचेला। अच्छा भाभी जब वो जॉब छोड़ल रहे तो रउआ के खराब ना लागल रहे? एकदमे ना, दूसरन खातिर जिए वाला बहुत कम होवेले और हमार कृष्णा ओमे से एगो बा। ऐसन बेटा पर त कौनो भी माँ बाप के नाज हुई। हम यहाँ बानी एने ओने काहे ढूंढ रहल बाड़ू? हम तोहरा के काहे ढूंढब? हम तो भाभी से मिले आइल रहली। ओहो ज्यादा कमर लचकाई भू तब मुंह लगावे पड़ी। मूव। अबाउट टर्न अबाउट टर्न अबाउट टर्न अबाउट टर्न। घूम जा घूम जा घूम जा घूम जा घूम जा। घूम गईली। कोनो अच्छा खबर बा ना? यस बॉस, आज वो रात के गाड़ी से मुंबई जा रहल बिया। उल्लेखी कि तू देख रहल बाड़े का? हमरे सामने चल रहल बिया। अब तू ट्रेन में चढ़ जो और ध्यान रहे कि बीच में कहीं वो उतर ना पावे। बाकी सब कुछ हम संभाल ले। ओके बॉस। कहे रे जुआ खेल रहल बाड़े? अरे तोनी की एसी काहे ना ऑन कैले? गर्मी लागत होखी ना? हमरा लगल एसी ऑन। एसी चाहिए। जब देखा तब खात रहेले, पियत रहेले या सुतत रहेले, ना तो जुआ खेलत रहेले। फिर का करी? संध्या मुंबई आ रहल बिया, कल सुबह पहुंच जाए। जैसे ही वो स्टेशन पे उतरी ओकरा के उठा ली हंसा। चाहे तोने की जान ही कहे ना चल जाए, बाकी प्लान फेल ना होके के चाहिए। जो जाके काम पे लग जो। सुना, हाँ सब अपन अपन जगह ले ला। हाँ भाई।
यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी नंबर 12727 प्लेटफॉर्म नंबर 2 पर पहुंचने वाली है। यात्रियों से निवेदन है कि अपने सामान की सुरक्षा सीनू, स्वयं करें। सीनू। धन्यवाद। May I have your attention? सीनू, शिवा, पकिया, हमरा छोड़ दो, हमरा ज्यादा, हम कुछ नहीं के लिए। छोड़ दे, बाकी बताओ कि ते हमार बहन के छोड़ देते ना, छोड़ते ना। हेलो बाबू, जब ले हम जिंदा बानी तू का यमराज भी हमार बहन के ना छू सकेला, समझ ले कि ना। वेलकम बहन। ई का भैया इतना सारा लोग के लेके आयल बानी? हम कौनो क्रिकेट वर्ल्ड कप जीत के आयल बानी? खाली क्रिकेट वर्ल्ड कप का हमरा लगा था तोहरा आवे से हम दुनिया जीत गए बानी। चला घर चला। हम तोरा से कहले रही ना, लड़की तोरा के छोड़ के चल जाई। अरे लड़की के पीछे भागे से अच्छा बा कि बस के पीछे भाग, पैसा बची। अगर तो दुनिया में ना आए थे तो तोर माई बाप के खर्चा बचा। तोरा से प्यार करी तो तोरा के बता के जाई। हाँ एकदम सही बोला था। चुप रहे। वो का न्यूज वाली भी है जे हमरा खबर देती। वो हमरा से टू साइड लव करेली, काहे कि हमरा से आई लव यू ना कहली, एक दिन सैया जरूर कही। ऊ वाली लड़की के छोड़ यार, ई वाली लड़की कैसन बिया? कवन वाली रे? ऊ जोन मैराथन दौड़त बिया। ट्रेन के नीचे आ जाए तू। दिमाग तो ठीक बा ना? हमारे पापा बड़े। सॉरी, फिर से गलती हो गई। दोबारा राउर फैमिली मैटर में पड़ गई ली। राउर बेटी प्यार कैली और ई रउआ के पसंद ना। एगो बाप खातिर बेटी से बढ़ के कुछ नहीं खे। आपन जिगर के टुकड़ा के संभाली। थैंक्स गॉड, एगो डॉन से छुटकारा मिलल। रेडी रेडीमेड रेडीमेड कहने बा आंगन में आज राउर मौन व्रत बाका। वेरी गुड, कैरी ऑन भाभी। घर के शांति बनाए रखे खातिर ये व्रत सर्वोत्तम बा। हौले हौले हमार दिल डोले। रउआ भी ना दिन ब दिन शरारती हो हमार दिल करेला कि तोहार झील जैसन आँखन में डुबकी लगा नहीं। रेडीमेड अरे कुआं में से कहाँ निकल रहल बाड़ा? हाँ, तोहसे का मतलब? कुछ गिर गइल बा का? जरा देखी तो। बाल्टी गिर गइल बा। तहार पेट काहे दुखाता? चल निकल यहाँ से। संध्या यहाँ ना संध्या से कह रही केहू नहीं के। चल निकल। चिल्लात काहे बाड़े? जल्दी बाहर निकाला, ना तो हम डूब जाएब। अरे निकालत बानी। कितना मोटा गइल बाड़ू तू। जरूरत का बा इतना खाए के? अरे कहीं रस्सी न टूट जाए। खींच पाई बा? रेडी। अरे मसल बाद में दिखाई है। तनी रस्सी तक खींचा। निकाला जल्दी। बाप रे, बहुत भारी दिया। खींचा खींचा। अरे हमरा ना रस्सी के खींच। अरे हम खींच पाती तो तोरा काहे बोलोगी? खींचा। जल्दी करा। अरे संभाल के, बहुत भारी दिया। खींचा। रेडी। आजा आजा। हम तोरा आँख में डूबे वाला रही, तू खुदे डूब गई। आजा। बाप रे, पानी में डूबला के बाद कितने भारी हो गई बाड़ू तू। इन नाश्ता के जगह लंच जे करेली। अच्छा भाई, नहा भी ले ली। तनी एने आवा, कुछ पूछे जाके कपड़ा बदल ला। यार रेडीमेड है। तू बिना बतावले संध्या के केने भेज दे? हाथ हटावा। तोरा काहे बताई? तो हम बताओ तनी। तनी ये देखा,
हमार दिल करेला कि तोहार झील जैसन आँखन में ई कब खींचला? एके तोर साला साहब के भी भेजे के सोचता नहीं, ठीक बा ना? अरे हमार स्टिंग ऑपरेशन करे के का जरूरत रहे? हम कोनो नेता बानी जोन चैनल पे दिखेबा? आखिर तू चाहत का बड़ा? हमरा संध्या के पास ले चल। संध्या कोनो तांत्रिक भी है जो ओकरा पास लेके चली? झाड़ फूक करावे के बका? ओकर भाई जान पाई तो जान ले ली कहा? ना बतेबे तो हम तुहार भांडा फोड़ दे। ऑटो के किराया दे दा। तू दे दा। हम दी का? हाँ। संध्या के घर तक कितना जानदार बा, है ना? का बताई, समय समय के बाद बा। ई तोरा खातिर जानदार बा, हमरा खातिर जानलेवा। दे दा और चला। हाँ। भाई साहब। आवा रेडीमेड। अचानक यहाँ कैसे आ गेला भाई? मुसीबत तो अचानक ही आवेला ना भैया। आई का है ना, तू अपना हरकत से बाज ते आवेला ना। लेकिन हम सुधर गए बानी। रेडीमेड देखे में तो विलन लागेला, तू कॉमेडी कब से करे लगला? भाई साहब जब से मुसीबत आइल बा हम ठीक से उठ बैठे और लेट भी नहीं खे पावत। डॉक्टर से इंजेक्शन लगवले बड़ा का? ई बीमारी इंजेक्शन वाला नहीं खे भाई साहब, बंगाली बाबा से ताबीज ले के पड़ी। ई तोरे साथे के बा? कृष्णा हमार सर पर रहेला। मतलब हमार घर में ऊपर किराए पे रहेला। नमस्कार सर जी। नमस्ते। चालाकी में कौआ, होशियारी में लोमड़ी बा। अमेरिका से MBA करे के तैयारी कर रहा बा। हम एकरा साथे मुंबई ऐसे आइली कि कहीं भूला न जाए। बड़ सीधा लइका बा। ओके, ऊ रूम तोरा खातिर। जी अच्छा। अरे पूछा ना संध्या कहने भाई। का बोल रहे? भैया वो इंजेक्शन वाला जगह पर एकर हाथ टच हो गई। ते इतना चिल्ली बे इडियट, जो बर्फ से सेक ले। आवा। का भइल? संध्या से मिलबा? अब संध्या के सा भी बोलला ना तो हम यही जे तोर सू निकाल दे। मत मारा। काहे? तो हर पैंट सरक जाए। पैंट और बेल्ट दोनों हमार बा, ऐसे तोरा का फर्क पड़ेला? तोर अपन के प्रायश्चित हम करब खुद के मार के। संध्या के देखे से पहले तू ऑनर काहे ना हो गई? पापी बाड़े तू। हमरा रोके के जगह तू खिड़की के बाहर का देखत बड़ा? संध्या हो गई, बाकी संध्या ना दिखली। संध्या कौनो मनहूस घड़ी में हम एकरा चक्कर में फंस गए। हमार माल आने से पहले एकर खाल ना निकल जाए। तू लोग हमार पीछे काहे लगल रहेला? भाई का ऑर्डर बा दीदी। एकर ख्याल हमरा के एकदम पागल कर देले बा। चल अब बहुत हो गई, जा यहाँ से। ठीक बा। कुछ तो गड़बड़ बा, कौनो भूत परे तो ना रहे। हेलो, हम बानी कृष्णा। तू यहाँ कैसे आ गईला? हर खातिर हम यहाँ तक आ कहूँ भी जा सकीला। चुपचाप यहाँ से चल जा। हमके अपन दिल के बात बता दा, हम चल जाई। कौन सा दिल के बात? ना जाने लू, हमके बिना बतौले तू काहे चलाई लू? काहे बताई तोहरा? ना बताईबू मतलब तू जाने लू। देखा, चुपचाप यहाँ से चल जा। भैया तोहरा के हमरा से बात कर देख ले लेना तो तोहरा के मार दी है। हम मौत से ना डेराइला। मजनू हमार चाचू जान लगेले। विदाउट जवाब नोइंग आई एम नॉट मूविंग। हम ना बताई तो हम ना जाइब। तो ऐसे हमारा आँख में का झांक रहल बाड़ो? आपन ही नयन मटक्का बंद करा वरना पावर वाला चश्मा लग जाई तोहरा के। आ गइल कबाब की हड्डी। जीजा जी रहुआ यहाँ कब आइली? बाद में बताई तोरा के। अरे साले जी ये आवत बाड़न, जल्दी निकलना यहाँ हम से। ना जाई। अरे हम तोरा के घर दिखावत रही और तू एक बेडरूम में घुसैला। ये बहुत खराब बात बा। तू नहीं के जाना हमारा हालत ऐसा लागत बा बीपी बढ़ जाई, हार्ट अटैक आ जाई। अरे का बताई तो के हम गोड़ लागता नहीं। चला यहाँ से, चल बा की ना? हाँ ठीक बा चल। सुनो संध्या, हम आइल बानी था अकेला, बाकी जाइब दुकेला। अरे जल्दी चला यहाँ से ना तो काल मिलबा मारेला। ई अमेरिका से मंगवाले बानी। अच्छा हाँ। और ई मार्बल भी इटली के बा। के ना डुप्लीकेट लागता। काबिल थप्पड़ काहे मारला? एके तोप से उड़ा देवे के चाहिए। ई मार्बल के डुप्लीकेट बोला था, जबकि इता इटली के माल बा। रुआ जाई भाई साहब। तनी तू बाहर चला, बतावा तनी तोरा के। अरे हम दिखावा में तोरा के मर ले रही और वैसे भी उम्र में तो बड़बानी है, तो दिखावा में एक आध थप्पड़ तो मार सकेनी ना। बोला ना, नाराज तो नहीं खा ना। हम तो हर कपड़ा जूता सब साफ कर दे, बाकी हमके माफ कर दा। अंदर आवा, अंदर चला पापी कहीं का।
ओकर नाम कृष्णा वो अगर आशिक बा। आजकल के लइकन पागल हो गई बाड़े। लेटेस्ट मॉडल वाली लड़की देखे ले तो ओकरा के अपन दिल दे बैठे ले, बाकी बाद में अपना कैला पे उ लोग के पछतावा होला। अच्छा ये बतावा, अगर केहू हमने के प्रॉपर्टी पर कब्जा कर ले तो का करे के चाहिए? ओके मार देवे के चाहिए। एकदम ठीक कहले। देखा ई लड़की हमने के प्रॉपर्टी पे आ और ओकरा कौनो कीमत पर भी यहाँ लावे के बा, समझ गेले ना? हे रेडीमेड, हाँ जॉगिंग कर ला, पेट भीतर हो जाई। का फर्क पड़ी भाई साहब, पेट तो हमार बना, बाहर रही तो के उठा के ले जाई। तू तो हर बात में कॉमेडी करेला। ट्रेजेडी के झेले वाला कॉमेडी ही करेला। यहाँ बड़ी तो ऊ केने बा। चिल्लात काहे बड़ा? बीमारी बा भाई साहब, दिल के बीमारी। ई कबो कबो जोर से धड़के लागेला, बाकी हमरा के महसूस होला कि हो के निचोड़त बा। अजीब बीमारी बा, कबो सुन ली ना? ई एकदम लेटेस्ट आइल बा भाई साहब। सुनी, ई जगह हमरा के ठीक नहीं खिलागत, मच्छर बहुत बाड़न। हम सोचा तानी कि मशीन के कहूँ और शिफ्ट कर दी, न तो मलेरिया हो सकेला। रेडीमेड, हाँ झोला छाप डॉक्टर के छोड़ के कोनो निमन डॉक्टर के दिखावा। एमडी से आयुर्वेदिक तक के आजमा ले बानी। अब बेल्ट ट्रीटमेंट थेरेपी शुरू कर ले बानी, उसे काफी आराम बा। ओ अरे संध्या। भैया संध्या के काहे बुलावत बाड़न? वो बाद में खा ले ना। काहे बाद में काहे? हमने के साथे खाई। अरे जीजा जी, रहो प्लेट खाली काहे बा, हम सब करी का? हलवा दूध के साथे का बहुत निमन लागी। हलवा चाहे दूध से खाई चाहे मिर्ची से, सबन के स्वाद एक के जैसन लागेला। का चौंकी मत, रउआ एकदम सही सुन ली। रेडीमेड खाना हराम हो गई। का बा बोला? ओ बाहर खाना महंगा बा, यहाँ डिस्काउंट में मिली। फ्री में भेजा खइबे, हमके शांति से खा देबा कि ना? बाहर जा, कोनो लंगर में जाके खा। ए, तू यहाँ खा ताड़ा, ओके बाहर काहे भेजा ताड़ा? तू ओकरा के इतना डांटेला काहे? अरे डांटब ना तका चाटब, रउआ एकरा के जानत नहीं खी। कोनो बात ना, तू बैठ जा। इन्हें कहाँ चिपकत बाड़े, होने जा, वो कुर्सी पे बैठ। ओके समझ गए नी। ये बहुत भोला भाला बा, यही मारे ना? भोला तो नहीं खी जानत, बाकी भाला जरूर बा। तू अमेरिका कहे जाइल चाहेला? हम रउआ के बतौले रहे ना कि ए तू चुप रहा, तू बतावा। हम खूब पैसा कमा के अपन घर वाली के ऐसा सुंदर घर गिफ्ट दिहल चाहिए। अबे चुप कर, मुंह बंद कर। बीबी खातिर घर बनाई, घर बनाइल कोनो खेल बा का? पता बा कितना पैसा लगा था? आइल बड़का गिफ्ट देवे वाला। ये बोला था तोरा के कोनो प्रॉब्लम बा? इडियट। अच्छा हम अरेंज मैरिज करब या लव मैरिज, रवा पूछ ली ना। अच्छा बतावा। एक मिनट रुकी, एके चुप कराए नहीं तो हम चल जाए यहाँ से। ए बैठा। का बैठी? कुर्सी ना गरम तावा बा, छाला पड़ गई हमरा। बैठ जा। कितना इंटरेस्टिंग लड़का बा। इंटरेस्टिंग और ना तका। हम दोनों करब, लव करब, अरेंज मैरिज करब और ओकरा से पूछ के प्लानिंग करब। तो ओकर नाम का बा? संध्या। संध्या? हाँ पक्का ना? हाँ हाँ। का इत्तेफाक बा, इनकरो नाम संध्या बा। साचो संध्या बा? हाँ संध्या बा। गुड, बहुत बढ़िया। अगर हमार सपोर्ट की जरूरत पड़ी तो बता दिया। औरो सपोर्ट चाहिए सर, हमारा और कौन बा? हमरो के अपने समझा। हमरा लागत रहे कि हमार साला समझदार बा, बाकी तो हमरो से लल्लू बा। काहे ई का करत रहला? हमार भैया के सामने हमार नाम यार लेत रहला? तहरा से करीला तो नाम केकर बताऊती? देखा, बस बहुत हो गई, तू यहाँ से चल जा। लुका छिपी बहुत हो गई। अगर हमरा से प्यार न करत हो तू तो अपन भाई से हमरा बारे में जरूर बता देतू। जौन दिन हम किस कैली हमरा चाटा मार तू, खाद समय हम तोहर नाम बतौली, ओकर बादो तू चुप रहलू। हमके तोहर प्यार के प्रूफ न चाहिए, हम कोनो अदालत नहीं की। तू जुबान से चाहे कुछ न कह, बाकी तोहर आंख सब कुछ कह दिया। सांच ई बा कि तू खुद के धोखा दे रहल बाड़ू। अगर सच्चा प्यार ना समझेलू तो हमरा यहाँ से चल जाए चाहिए। केने जात बाड़ा तू? पता ना। का करे की इरादा बा? बोला। अब बोले खातिर का बा? ई बड़ी बढ़िया क्वालिटी बा साहब, मेड इन ताइवान। लेदर के बना? हाँ साहब। 50 पीस दे दा। रहुआ एकरा पहनब के बेचब साहब? दोनों ऑप्शन गलत बा, खुद के पीटे के बा। ऐसन हो भारी, खूब दर्द हो जब मारी, देखे पे लागे की सजा, बाकी हमरा के मिले खूब निम्मन मजा। लागत रहुआ पीछे भूत प्रेत लागल बा साहब। का बात बाई बेर तू अनुमान सही लगौला। ऊ रहल भूत।
ई कलर सुंदर बाना। तोहर गाल के जैसन। ऊ दोनों यहाँ एंजॉय करत बाड़े और हम रखवाली करतानी। साले जी देख ले तो हम ना दिखा। हम पे अच्छा लगी ना? तू इतना सुंदर बाड़ू, कुछो पहना सब अच्छा लगी। अरे तू कुछ कम बड़ा का? अगर हम सच कहीं तो तू भी कौनो हीरो से कम ना लागेला। अबे लड़की का देखा है, सामने देख साइकिल चलाओ जो। जाता नहीं। बदतमीज। फील भइल का? छी छी काहे और मत चढ़ावा हमके। तहार मुकाबले आई एम पानी कम चाय। ए कबूतर, एकर भाई से हमने के कुछ पुरान हिसाब किताब चुकता करे के बा। बीच में आइबे तब मारल जेबे। ए बॉस, एकरा के अच्छा से समझा दे और लड़की के लेके आ। ओके बॉस। तू अपन बहन के कृष्णा के साथे चूड़ी बाजार में भेज के घर पर बैठ के का कर रहल बाटे? अगर हमरा बहन के क्यों छोलस भी तब? अरे तोर बहन के कुछ ना होखी, तू ओकर फिक्र छोड़। हमनी के ओकर हाथ पीला कर दे। अगर तू बचा सकत बाड़े तो चूड़ी बाजार जाके कृष्णा के बचा ले। जानू हमने भागत काहे बानी? हमनी के पीछे गुंडा बाड़े ना? मतलब हमने उनकरा से आगे बानी। संध्या, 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 संध्या। छोड़ो के। छोड़ो के। छोड़ तो दे नहीं। रेडीमेड। भाई साहब, रउआ यहाँ कैसे? तू यहाँ कैसे? पूजा खातिर चूड़ी लेवे, ओकरा पसंद के ना मिलल, ऐसे बेल्ट ले लेली। संध्या के ने बाड़ी? संध्या के बारे में हमरा का पता? वो तो घर में रही, रउआ हमरा से पूछा तानी। हम बानी ना, मेरा एक कौन बात बा? तू कहे गईलू?
यहाँ से का दिखाई दे रहल बा? बिल्डिंग्स। बिल्डिंग के अलावा तनी शमशान और कबर भी देखल करा। जौन लड़का अमीर लड़की से ब्याह कई के घर जमाई बन के जिंदगी गुजारल चाहेला, उनका खातिर घर ही कब्रिस्तान हो जाला, भूलिया मत। आदमी चाहे कितना भी बड़ा महल बना ले, आखिर में ओकरा के 6x3 के गड्ढा ही नसीब होखेला, समझ गेला? ई बात तू जितना जल्दी समझबा तोरा खातिर बढ़िया रही। जे रवा बोला था नहीं, वो हम बचपन में पढ़ के भूल गए बानी। नई फिलोसॉफी लाई मार्केट में। आदमी के पावर के हिसाब से समाधि बनेला। कसाब के कहने गाड़ ले बा पता नहीं के। और इंदिरा जी की समाधि 60 एकड़ में बा। ये ज्ञान झड़प छोड़ी, काम के बाद बोली। पता बा केकरा से बतियात बा? लड़कन के बीच बच्चा ना बोले ले, चुप। रवा बोली। या तो पागल हो गइल बड़ा या नाटक करत बड़ा। हम तोरा के पसंद करेला, ऐसे तोरा के समझावता नहीं। तोरा पता बा तू केकरा आदमी पर हाथ उठेले बड़ा? नहीं के पता। जग्गा के आदमी पर। ये जग्गा कौन बा? खौफ भी जेकरा के देख के डरा जला, ओकर ही नाम बा जग्गा। स्मगलिंग, किडनैपिंग, मर्डर, रेप, हर धंधा में ओकर राज चलेला। पूरा कहानी बताई। सर ये ब्रिज जग्गा बनवैले रे, रघुआ ओकरा के नहीं जानत सर। हम जग्गा के भले ना जानिला, मगर जौन ब्रिज गिरल बा ओकरा जानिला। यही से गवर्नमेंट हमरा के केस सौंप लेबा, समझला? हम जग्गा के नंगा करके छोड़ब। जग्गा बहुत डेंजरस आदमी बा सर। जग्गा हमरा खातिर डेंजरस नहीं के, हम जग्गा खातिर डेंजरस बन। ई कलर कैसन बा डैड? बेटी तोरा जौन कलर पसंद होके उ लेला। ठीक बा भैया, दूसरा ए। कलर दिखावा। ई सब काट के ले जा। हाँ। और पोस्ट कर दा। ठीक बा। ये एडवांस हलवाई के दे दिया, वो अपन तैयारी कर ली। ठीक बा। ओके, अरे दिलीप बाबू, हमरा तरफ से नमस्ते। नमस्ते। आवतनी रउआ लइका के तरफ से बानी? जग्गा के तरफ से। हमनी जग्गा के आदमी बानी। जग्गा हमके चाचा मानेला और ये लोग जग्गा के चाचा मानेले। जग्गा कहे तो पिटा जाले, जग्गा कहे तो पीट डाले ले, कबो कबो तो फ्री में धुलाई करेला। हमरा पास धुलाई सफाई खातिर सारा बंदोबस्त बा, कहीं और जाई। पहले हमार बात सुनी। देखी ब्रिज कितना दिन से खड़ा रहे, अब पुरान ब्रिज रहे गिर गईल। अब देखी शेयर मार्केट कबो कबो कितना ऊपर चढ़ जाला और फिर एक दिन गिर भी जाला। त काकी होकर रिपोर्ट लिखावेला का? शेयर मार्केट गिरेला, बाकी केहू के ऊपर ना गिरेला। हमार बात सुनी, एगो फेवर करी और ये पेपर पे फटाफट साइन कर दी। जगह आ जाई तेरा और खैर ना रही। चाहे कुछ भी होके हम साइन ना करब। तोर बाप भी करी। हमरे नाम जग्गा बा, अच्छा से पहचान ले। इनकरा से पूछ हम का कर सके नहीं। ऊपर पहुंचा सकेले। गाड़ी ले ले, चल बंगला भी देनी। अगर हमार दिमाग सट कैले तो अपन जिंदगी से हाथ धो बैठ बे। चल चुपचाप साइन कर। अगर इतने ताकत बा तो कोर्ट में देखावा, हमरा घर पर ना। डैडी, तोहर बेटी भी है? इकलौता बेटी। हे! बेटी, नंदिनी। बेटी, बेटी, दरवाजा खोलो। दरवाजा पीटे से कुछ ना होई। हमार बात माना कि पेपर पर साइन करो और अपन बेटी के बचा ला। हमार बेटी के छोटा हम साइन हाँ, करो। ये पहला समझदारी के बाद। सुना, साइन हो गई, बाहर आ जा। अब जा। 97 हो गए। ए ऑफिसर, तोर आंख में डर देख के बहुत अच्छा लागल हमरा। ये डर हम सबके आंख में देखल चाहिए। दिलीप बाबू, खुद के संभाली।
भगवान हमारी ईमानदारी के ऐसा इनाम दिलन के हम बर्बाद हो गए ने हमार बेटी। रउआ चुप हो जाई, अब ऊ रोई जी ई सब कैले बा। हम ओकरा ऐसन सजा देव कि हमेशा याद रखी ऊ। सच कहत हूँ। ए जग्गा, वो इंजीनियर के बच्चा केस ठोक देले बा। अरे 14 तारीख के कोर्ट में पेशी बा। रस्सी तो जल गइल बाके, ओकर ऐठन ना गइल। जमाना हो गइल कोर्ट गइला, पढ़ल लिखल वकील करिया। कोनो टेंशन नहीं है, रउआ हमरा सब सांच बता देली, हम कोर्ट में जाके झूठ बोल दे। अब झूठ बोले में तो रउआ माहिर बानी। तो एकरा मुताबिक रउआ 1 सितंबर के उ लड़की से रेप कैली। हम कोर्ट में साबित कर देब कि रउआ सेम डे क्रिकेट मैच पर सट्टा लगावत रही और 20 लाख हार गई। यदि सट्टाबाजी के केस में अंदर हो जाइए ता ई ना चली, तो साबित कर देब कि जगह नामरद बा, रेप ना कर सके। यदि नामरद साबित कर देबा तो फिर कौन लड़की इनका से ब्याह करी? अरे हम बानी ना सब संभाल ले। वैसहू लड़की ना मिलल तो केहू लड़का के ढूंढ ले। आजकल तो सभे चलेला। तू शराब पियला ना? अरे ये हमार भतीजा बाड़े। फिर का पूछे के, क्वार्टर मारा, आराम से सूझ जा। एकर नाम बा गजेंद्र, बहुत बड़ बिल्डर बा। एकरे सपोर्ट से वो केस कैले बा। अरे सुना, रउआ कैसन बानी दिलीप बाबू? राउर बेटी ना रहली पर ओकर लिपस्टिक के टेस्ट अब भी होटल सपोर्ट गुड। देख तू बिजनेसमैन बाड़े, धंधा वंदा के बारे में सोच। कोर्ट के चक्कर में काहे पड़ल? बिजनेसमैन के धंधा सिखावे की कोशिश मत करा, पहले अपना आप के बचावा फिर देखा, समझला? चल। रउआ कोनो सबूत पेश कर सकेली? भगवान के कसम, जौन ब्रिज जग्गा बनौले रहले 1 महीना में टूट गई। हम ओकरा खिलाफ एगो रिपोर्ट तैयार के ले रही। 1 महीना के बाद हमार बेटी के ब्याह होके वाला रहे सर, लेकिन 1 तारीख के हमरा आँख के सामने हमार बेटी के साथ ही जग्गा। योर ऑनर, अगर इनकरा पास कोनो सबूत बा तो ओकरा के कोर्ट में पेश काहे नहीं खन कर। हमार मुवक्किल जग्गा जिन पर रेप के आरोप बा, ओह समय ई केयर हॉस्पिटल में इलाज खातिर भर्ती रहलन। ई रहल मेडिकल सर्टिफिकेट। अभियुक्त बाबूलाल जी ऊ दिन अप्सरा बार में रहलन। ई रहल होटल के बिल। देखा तानी इनकरा के योर ऑनर कितना सीधा लौकत बाड़न, बट ही इज ए क्रिमिनल। और ई जग्गा रेपिस्ट और हत्यारा बा। और ऐसा झूठा सबूत चंद रुपया में हासिल हो जाला। योर ऑनर, लोग खाली डॉक्टर और वकीले से सांच बोले ले और उनकर ईमानदारी से कबूलल सच्चाई के बेईमानी से सीडी बना ले। रउआ के रेप करत क्यों देखलस ता ना? अरे ये दरवाजा अच्छा तरह से बंद करके कैले रहे। काऊ लड़की जिंदा बिया? वो जिंदा रही, बाकी ओकरा मार देलस। योर ऑनर, न्याय खातिर हमार दोस्त गजेंद्र हमरा से गुजारिश कर ले रहे ताकि लोगन के कानून पर से कबो भरोसा ना उठे। हम खाली दोस्ती के खातिर कानून के साथ ना देली, हमरा सच्चाई के साथ देवे के गर्व बा। इस जग्गा के कड़ा से कड़ा सजा दिहल जाओ, कोर्ट से यह हमारा अपील बा। सबूत और गवाहन के मद्देनजर कोर्ट जगह के अपराधी मानत बा और ओकरा रेप और मर्डर के केस में 14 साल के कड़ा सजा सुना रहा बा। जग्गा, अरे रउआ काहे टेंशन लेता नहीं? हम यहाँ बड़ आराम से बानी। शहर में बिजली के परेशानी हुई लेकिन ऐजा नहीं के। पूरा 24 घंटा बिजली, नहाए खातिर गरम गरम पानी, नाश्ता में 2 अंडा और 2 लीटर दूध मलाई मार के, पूरा दिन फैशन टीवी, क्रिकेट और न्यूज देख के जिंदगी आराम से कट रहल बा। ऐसा कुछ नहीं क्या बुझाइल? मेल पर कोनो 5 स्टार होटल ना, समझला? बदला के आग भड़क चुकल बा, जेकरा कारण हम सजा काट रहल बानी। ओकरा के मौत के सजा दे। ओकरा जल्दी खत्म कर दे। तू कोनो चिंता मत करा। जेल में अच्छा व्यवहार करे से सजा कम हो जाला। ओकरा बाद कई गो त्योहार बा, उस सब के छुट्टी मिला के सजा और कम हो जाला। ओकरा बाद कितना साल बची? अब उतना दिन तो तोरा रहे के ही पड़ी ना। हम इतना इंतजार नहीं कर सकत। आज ही ओकरा के मारे के बा। जग्गा जी, हम गवर्नमेंट हॉस्पिटल जाए के इंतजाम कर देले बानी। रउआ लगे आधा घंटा बा, बाकी एकरा बारे में केहू को पता ना चले। हाँ दिलीप बाबू, अच्छा तो अखबार पढ़ रहा बाड़ा।
बाकी अफसोस के बात ही बाकी काल तू अपना बारे में ना पढ़ पाई। अरे काम बड़ा स्लो चला था। हाँ दिलीप बाबू। तो हर दिलीप के लिप तब बंद हो गए और रिकॉर्ड के हिसाब से ही बखत हम जेल में बानी और बदला पूरा करे खातिर तोहर दोस्त के मार भी देनी। जल्दी फिर फोन करब, वेट कर। हमरा के छोड़ दे जग्गा, हमरा से गलती हो गई, हमरा के माफ कर दे। तोरा के माफी मांगा देख के बड़ा अच्छा लगा। दिलीप बाबू, दिलीप बाबू, दिलीप बाबू। क्या हम बानी रवा कहाँ बानी? कहाँ भाई? हमरा गोली लागल बा, अबू बदला लेवे तोहार घर गइल बा। हेलो संध्या। जग्गा जग्गा हम यहाँ तो अकाउंट क्लोज करे आयल रहनी, लेकिन कोनो बात नहीं के तोर बहन तो बिया। ऊ तोर का बिगड़ ले बाड़ी? टेंशन मत ले, तोर बहन के खाली रेप करके छोड़ दे ताकि ओकरा के देख देख के पूरा जिंदगी तू हमरा के याद रख। लेकिन कहाँ बिया ऊ दिखाई नहीं के देत। संध्या, संध्या। का भाई भैया? का केहू घरे आयल रहे? नहीं खे, क्यों नहीं खेल? का बात बा भैया? का भाई? ना कुछ ना। आज से बिना हमरा से पूछे कहीं मत जइहा। काहे? जैसन कहा था नहीं करा। हेलो। तोर बहन तो मिस वर्ल्ड जैसन बाड़ी। ए! सुन, ये पहला लड़की बिया जकरा के देख के रेप करे के मन ना भइल, बल्कि शादी करके घर बसावे के दिल करा था। ओकरा से शादी करके हम अपन दुल्हन बना ले तो हमार बदला अपने आप पूरा हो जाए। अगर ओकरा खातिर तू कोनो लड़का देख ले बाड़े तू अब ना दिखी। छू मंतर। ये सारा बात हम अपना बहन के ना बतौनी और खुद एगो क्रिमिनल बन गई नी। रिवर्स गियर में गईला से एगो बात पता चलल, तू अपन बहन के कारण जगह से डेरात बढ़े। एगो काम कर, बहन हमके द, बाकी सब भूल तू जा। ओकरा के कैसे बचेबा? तोरा लगे कोनो हथियार बा जो के बचा लेबा? तहार बहन कश्मीर बॉर्डर बाड़ी का जे हथियार चाहिए बचावे खातिर। ए जबान संभाल के बात करा। तू यहाँ पढ़े आयल बड़ा करो लड़े तू खातिर एगो ना। बहाना रहे। संध्या खाली तोर अमानत नहीं कि हमरो कुछ लागे ले। आखिरी बार समझा रहल बानी, हमरा बहन आ शहर के छोड़ के चल जा। शहर छोड़ सकीला, संध्या के ना। बहन के शादी नहीं खे करे के बाना, लड़का सामने खड़ा बा। तोहरा जैसा निकम्मा से ओकर शादी कैसे कर दी हम? तोहार बहन के हमरा सिवा केहू ना बचा सकेला। निकम्मा बानी, गुंडा नहीं की। तू रिश्ता के बात छेड़, हम मना ना करब। अबे तोरा के छोड़म ना हम, छोड़म ना तोरा के हम। जा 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 जा, तब पता चली जब जग्गा मारी धक्का। अगर हम संध्या के भगा के ले जाए तो हंगामा होखी पक्का। कंफ्यूजन। जग्गा हमार होखे वाला साला के परेशान कर रहल बा, तब फिर काहे ना हमहू जग्गा के जिंदगी में भूचाल नहीं। सभे प्रॉब्लम अपने आप सॉल्व हो जाई। ऐ यदि हमार भतीजा पूछी की चोट कैसे लागल था, बोल दे हब के हमार धुलाई भइल बा। बहुत बढ़िया। यदि तू लोग सांच बोलबे तो तू लोग के और पिटाई होगी। बाकी झूठ बोलल तो पाप बा। अरे धर्मराज युधिष्ठिर, तू ई जमाना में कैसे पैदा हो गेले? और अगर होइए गईले तो फिर ई लाइन में तू कैसे आ गईले? तू अपन मुंह बंद रखिए और बाकी सब कुछ हमरा पे छोड़ दे। अरे जग्गू, एगो खुशखबरी बा, कल तू जेल से रिहा हो जीबा। बतावा हमके ये लोग के थोबड़ा के बदल दे। हम चूड़ी बाजार गए रहे तो जबान तक काट देबे के चाही। अरे वो कुछ ना भइलू त हमनी चूड़ी बाजार जात नहीं, अचानक गाड़ी के ब्रेक फेल हो गेल, एक्सीडेंट हो गेल और हमनी सब नीचे गिर गेली। यही से मामूली चोट लग गेल बा। तू सोचत बड़ा कि एगो गाड़ी से इतना लोग के चोट कैसे लागल? एगो बम से कितना लोग जख्मी होले, वैसे ही यकीन नहीं हो। यही से हम जानत रही तू विश्वास ना करबा, बाकी हम साच कह रहल बानी। चूड़ी बाजार गई रहला तू सब और खुदे चूड़ी पहन के चलेला। सिर्फ एक लड़का
तू सबके ऐसा धुलाई कैलस? एकदम गलत बात बा। अरे हमने के धुलाई करे वाला के बा? कृष्णा, कृष्णा, अरे बाप रे जग्गा, यह तो हमने के एक्सीडेंट करवाइले रहे। जानीला ई हमने के मरलस और तू एकर सपोर्ट करत पड़ा है। एकरा तो मार देवे के चाहिए। काहे मार देवे के चाहिए? इस संध्या के प्रेमी बा। हम जग्गा जी के सब बता देले बानी। हाँ? जब से ओकर चक्कर में पड़ल बानी, हमार फैमिली के चक्कर पर चक्कर आ रहल बा सर। हमार पूरा बैंक बैलेंस खाली हो चुकल बा। ओकर भाई हमके मार दी सर। हम रवा के बतौले रही ना। फिर तू यहाँ का करे आयल बढ़े? दोनों में से केहू के तो काम बने। जहाँ हम फेल होकर वहाँ जग्गा सर पास होके हन। जब जग्गा जी आग के फेरा ली है तब हमार बदला के आग शांत होके। जग्गा सर, रवा हमारा अरमान पूरा करब ना? हाँ करब। अब जा। हम के नहीं जाइब जग्गा सर। सिंघम और गज्जू सिग्नल पर मार डालने त ई खातिर हम इनका साथ जाइब। केने रहबा बबुआ हमार माथा पर? जग्गा सर। अरे बस बस चला। बॉस, कृष्णा हमनी सबके तबियत से धुलाई कैलस, फिर जग्गा जी के हमनी सबके साथे काहे चिपका देलन? एक बात तब बा, जे संध्या के तारीफ करेला और गजेंद्र से नफरत करेला, जगह ओकरा बहुत मानेला। बाकी समझ में नहीं आवत कि कृष्णा यहाँ का करे आइल बा और ओकर मकसद का हो सकेला। ए, ओकरा के बुला के ले आवा। सर, रवा बुलौली हमके? आवा, दूध पैक पियल जाए। ना सर, पिए के बाद हम कुछ ज्यादा ही बोलीला। अरे भाई पिए के बाद तो सभे लोग बोले ले। आवा इला पी जा। अरे बाप रे, ये बहुत ज्यादा बा। एक ढक्कन बहुत बा। का कहला? एक ढक्कन? हाँ। बाकी ओकरा से का हो जाई? बहुत कुछ हो जाई, अभी पता चल जाई। दी एकरा का हो गईल? बुलडॉग जैसा नहीं काहे गुरात बा? बॉस हम घरे जाता नहीं बॉस। गुर्राए वाला पियक्कर से हमरा डर लागेला बॉस। तब बात शुरू करी। अरे जल्दी भी का बा? का कहत रहा? अरे भाई तोहार इरादा हमके ठीक नहीं लागत। तोहार यहाँ आवे के मकसद का बा? हमार इरादा और मकसद के तू लोग भूल जाओ। तू इतना ऐसो आराम से जिये पिए ले। असल में तोहार इनकम सोर्स का बा? अब अरे तू बता दे। सेटलमेंट के बिजनेस बा। सेटलमेंट के? चलिए हाँ। जो हाँ ना। हाँ रिपीट। सेटलमेंट। डाउन, बैठ जाओ। सेटलमेंट मतलब? सेटलमेंट बहुत आसान बा। पहले जमीन पर कब्जा करीला, फिर प्रॉब्लम खड़ा करके ओकरा बाद पैसा लेके सेटलमेंट करीला। लागल तो नहीं खे? सरो ब्लैक मनी कमावेले, ऊपर से शराब पिएले और हमरो के पियावेले और पिलाएबे और पिलाएबे और पिलाएबे और पिलाएबे और पिलाएबे और पिलाएबे। जाता नहीं। हमार प्लान और मकसद नहीं खे जाने के तोरा। अब बहुत ज्यादा खा ले बानी, यही से तनिका हल्का होके जाता। बाकी प्लान तो सुनना। भोरे सुन ले। तू लोग भी जाके सुन जा। तू लोगन के सूते जाए के रहे तो हमके शराब काहे पिलावले? के तो पिलावले रे, बस एक के ढक्कन ना। भले ही कम रहे, बाकी माथा पर ज्यादा चढ़ गई। एगो बात बतो चाचा, जहाँ भी जाले 10-12 गाड़ी साथ लेके जाले, अकेले ना जा सकेले का? ना बेटा। कहने रहली हम गाड़ी के बात पर रहला बेटा। तोरा कारण ट्रैफिक जाम होला। सिग्नल पर जब तू गाड़ी रोके ले तो तोरा पीछे खटाखट गाड़ी रुक जाला, ओकरा पीछे 100 गाड़ी और रुक जाला। ओकरा कारण पब्लिक के कितना प्रॉब्लम होला कबो सोचले बाड़े? बॉस के छोड़ दी ना भाई। इनका छोड़ दी तका तोरा पकड़ी बड़ा बात करेले। बड़ा बात करेले। ओए, हम सूते जात रही तो हमरा उठा देल। अब प्लान जाने बिना सूते जात बानी? बेटा इतना जोर से बोलबा तो सब लोग डिस्टर्ब होकी। जा जाके सूत जा। प्लान सुनौले बिना हम ना सूतब। नीचे उतरना। अरे इतना नीचे उतरे में तकलीफ होला, सांस चढ़ जाई ना। सांस चढ़ जाई? दिन में तो चिल्ला वेले संध्या के यहाँ लेके आव, कृष्णा के मार डाला, तब कुछ ना होला। बेटा रात गईल और बात गईल। अच्छा तो हमार प्लानिंग कौन सुनी? अरे कौन सा प्लानिंग? हमरा नींद आ रहल बा और तू प्लानिंग चिल्ला रहल बड़ा। ई कोनो टाइम बा सुने के? तोहार पारा चढ़ गईल बा। हमके एगो और ढक्कन पिए चाहिए। बाप रे, एक चक्कर में तो हम दो चक्कर आ जाए। एगो गुंडा से डरा के हम अपन बहन के घर में कैद करके रखी। ओकर टारगेट राउर बहन बाड़ी सर। उनकर सेफ्टी के बारे में सोची। अगर रउआ संध्या जी के अमेरिका भेज दे तो राउर टेंशन खत्म हो जाई। इसे जग्गा के छूटे से पहले रउआ संध्या जी के भेज दी। भाई साहब बस के टाइम हो गइल बा, रउआ कहीं तो हम चल जाई। जल्दी जा, अपना साथे प्रॉब्लम लेके आइला और हमरा सर पे डाल के जाता रहा। रउआ के गलतफहमी भइल बा। हम ओके लेके नहीं के आइल भाई साहब, ऊ हमरा के लेके आइल रहे। हम ओके बहुत मना कैली कि हम ओके यहाँ लेके ना आइब। बाकी ऊ हमरा के ब्लैकमेल करे लागल। कैसन ब्लैकमेल? राउर कान बर्दाश्त ना कर पाईहन भाई साहब। चुपचाप बैग रखा। हम संध्या के इंडिया से बाहर भेजता नहीं। जब ले इंडिया में बाड़ी, एक घर से हमरा इजाजत के बगैर केहू बाहर ना जाई। फ्यूज उड़ गइल बा।
अब से रउआ संध्या के अब्रॉड का रोड पर भी ना भेज सकीले। कृष्णा ओके उड़ा के दिखाई, उहो बिना पंख के। चला। अरे का बात बा, बड़ा स्मार्ट लग रहा बड़ा। अगर अभी संध्या देख लिया ना तो फौरन तोरा से शादी कर लिया। बाकी हमरा देखे खातिर संध्या या नहीं मतलब? अभी 5 मिनट पहले ओकर भाई ओके अमेरिका भेजे खातिर सीधे एयरपोर्ट लेके गइल बा। हमरा बाहर रह के पता ना चलल, आ तू जेल में रह के पता लगा ले ला। उल्लुअन के दिन में दिखाई ना देला। रजिस्टर ला बता, ला साइन करा। सर ये कृष्णा भेज लेबा बधाई के रूप में रोवा बाहर आवे के खुशी में। कृष्णा तो एकदम चिपकू बा, जब से आयल बा सबके दिमाग के दही बना के रख दिले बा। खाली हमनी दोनों के छोड़ के गज्जू से दुश्मनी के चक्कर में तो ओकरा के हमार माथा पे बिठा के रख दिले बड़ा। एक ढक्कन रात में शराब पिए के बाद वो जैसन हंगामा कैलस, अरे वैसन हंगामा तो आज तक तो कबो पार्लियामेंट में ना भइल होकी। अरे ओकरा के निकाल काहे नहीं दे। अगर तू दोबारा ऐसा बोल ले तो तोरा के जरूर निकालब। जग्गा सर, जग्गा सर, रवा आ गई, रवा छा गई। हम ताबीज भेज ले रही, मिल गई? हाँ मिल गई। अब अपन ओवर एक्टिंग बंद करा। रवा के जग्गा सर के बाहर आवे के और हमार ख्वाहिश पूरा होवे के हमार एक्साइटमेंट ओवर एक्टिंग लगेला। तोर ख्वाहिश जरूर पूरा हो, वो आज के आज। चल संध्या के लिए क्या बोल जाए। जग्गा सर, रवा शादी के प्लानिंग कर लेनी। बैंड बाजा बुक ना भइल, घोड़ी वाला के ना बुलाऊंगी। कैसन प्लानिंग? का बाकी टेंट, सामियाना, जनरेटर, अबले कुछ बुको नहीं के भाई। तू इतना टेंशन काहे लेता है? हम मानी ना। हाँ, ओके। एयरपोर्ट के हमनी के आदमी छेक ले बड़न, बिल्कुल मधुमक्खी के तरह। कहा है साले साहब, डरा गई लगा? बहनोई के बिना बतौले अपन बहन के अमेरिका भेजत बड़ा। वादा भुला गई लगा? अगर भुला गई बड़ा तो याद दिलाई। एकर मुंह का लागल, लड़की के उठाई और चली। ए, काल तक तो हमरा बहन के पीछे पड़ल रहा तू, और आज एकरा पीछे पड़ल बड़ा। तू दोनों के ना छोड़ा। देख लेनी जग्गा सर, राउर सामने हमरा धमकावत बा। कंधा पर हाथ तो रखी। जगरा पे सर के हाथ, डरे के कौन बात? जग्गा साहब, का रे? हम इनका से कुछ कहल चाहिला। सर, हम रउआ के पर्सनली तो ना जानिला, बाकी एक्सपीरियंस के अनुसार रउआ से कुछ कहल चाहिला। ई जे राउर बगल में खड़ा बा, एक नंबर के मक्कार बा। केहू के कबो भी स्टिंग ऑपरेशन कर देवेला। जग्गा सर, संध्या के हाथ पकड़ी लाई ओके। ए, जग्गा, हमरा बहन के छोड़ दे, हमरा बहन के छोड़ दे, जग्गा। जग्गा सर, रवा हमरा साथ काहे बैठल बा? पीछे जाके बैठी ना, जाई। सुपर! हम रउआ से पहले ही बोल ले रही, वो एक नंबर के मक्कार बा। ऊपर वाला से बचल आसान बा, पर ऐसे ना।
हमने कहाँ जा रहल बानी? लॉन्ग ड्राइव पर जा रहल बानी, ब्रेक फेल हो गइल बा। हमने और कितना भागब? हमार पैर दर्द कर रहल बा। पैर दर्द कर रहल बा, आवो चला। ई का करत बाड़ा? ई शॉर्टकट से चले तानी। अंदर मगरमच्छ होकी तो हम नहीं के कूद सकत भाई, हमरा के तो सर्दी बा। जग्गा, हम तोरा से कहले रही ना कि लड़का ठीक नहीं है। देखला भाग गिला लेके संध्या के। चिंता मत करो, ओकर कमजोरी ओकर फैमिली बा। हमने ओकर फैमिली के लिए आए, फिर वो बिना बुलौले आ जाई। तू जाके रेस्ट करा। हेलो बड़का भैया, रउआ कहाँ बानी? लैंडलाइन पर फोन के लिए बाड़े, कोनो बैंकॉक पे नहीं हम। सुनी मोबाइल में बैलेंस कम बा, जल्दी से वो घर खाली करके फटाफट पुराना वाला घर में चल जाए। हम वहाँ आके रउआ से मिलत बानी। अब जल्दी से रउआ शिफ्टिंग कर। क्या कहता रे, हम कोनो पैकर्स मूवर्स वाला बानी का? ई तो हमरा नहीं के पता। राउर भाई कृष्णा संध्या के किडनैप कर ले बा, समझ ली? तनिका बहुत कार रेसिंग के भी गेम भइल बा। अगर जल्दी रउआ शिफ्ट ना होकर तो रउआ के किडनैप कर ली है। बाकी हमरा समझ में ही नहीं के आवत कि हमके किडनैप काय करी है। तू आइटम डांस देखे के चाहत होखस। और सुनी, रेडीमेड के वाइफ के बोल दी कि वो अपन भाई के घर चल जास और मोबाइल साइलेंट कर लेस। तो वो एमे इन्वॉल्व बा का? अरे खाली उहे ना, ओकरा साथे तो हर केहू इन्वॉल्व हो जाला। और सुनी, अब तो बैटरियो खत्म हो रहल बा, फोन बंद हो जाई। जी, इतना ट्रांसफर तो पुलिस वालन के भी ना होला। हम रेडी बानी जी। टका तोहरो के पता चल गइल? जब रउआ बात करत रही तब भी हम समझ गए नी कि जरूर कृष्णा कोनो अच्छा काम कैले हुई। हम तोरा आगे हाथ जोड़त बानी, ओकर तारीफ मत करा। ठीक बा, अब चली की ना? रउआ कहाँ जाता नी पापा? जहन्नुम में। रउआ अकेले जाई, हम ना आई। अरे हम अपन बुक तो घर पर ही भुलाई। यहाँ जान पर बनल बा, तोरा भूख के पड़ल बा। अरे बाप रे, लगातार शैतान आ गिला। चुपचाप चलत रहा, पीछे मत देखिया। हेलो भैया। और ना तका एने आ। गली काम से कहीं सर। ये बतावा, एमआरओ चंद्रशेखर के घर कहाँ बा? बस सीधा जाके लेफ्ट में मुड़ब, राइट वाला घर के पहला माला पर। ठीक बा, जा। हाँ। और तो चल। अरे रुको रुको रुको, सुना। अरे भाई एने आवा। हाँ। ये बतावा, तो ओकरा जाने लगा? हम तो जानी ला, लेकिन रउआ भी देखब तो पहचान। अरे हम कैसे पहचान जाई? अगर वो कह दिलस कि हम चंद्रशेखर ना है, तो हम का कर ले? चला भाई, तू साथ चला। ना ना ना, वो झूठ ना बोलेला, शरीफ आदमी अरे बा। कैसन शरीफ आदमी बा? एकदम कमीना बाऊ। ओकर भाई एगो लड़की लेके भाग गेल बा। अरे यही से तो हमनी ओकरा शहर से ढूंढत यहाँ आइल बानी। अगर एक कमीना चंद्रशेखर दिखाई दे देलस ना, तो ओकरा अचार बना के बोतल में बंद कर दे। ओकरा भागे के सजा ओकर भाई के काहे? काहे कि वो एके खून बाना। यही से जब ओकर भाई के सजा देव तो खुदे भागत चलाई। यही से वो चंद्रशेखर के खोजल बहुत जरूरी बा। चला आवा। मतलब ए जी, बस आवे के टाइम हो रहल बा, चली ना? अरे तोहर बीवी कितना तेज बाड़ी, एकरा छोड़ दा, हम दूसरा दिलवा दे। सर सुने ना सर, एगो रिक्वेस्ट बा। का बा? एक के औरत के खर्चा ना उठा पाइला, दूसर औरत कहाँ से रख पाई सर? भाई तोहर दुख हमरा से देखल नहीं जात। चला जा। ए चला हो। सर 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 का भाई? जेकरा खोज रहल बानी ओकर एगो फोटो तो रखे के चाहत रहल ना सर। तोरा से हम एड्रेस पूछनी, सलाह ना। यदि हमरा पास फोटो रही तो तोरा से पूछती। चला जा। अरे बाप रे। बॉस, यहाँ लगा था केहू बा ना? ऐसा करे कि ताला तोड़ दा, अंदर कोनो फोटो जरूर होगी। हाँ, घर के कोना कोना तलाश करा। हाँ, चला। चल जा।
घर में एको फोटो नहीं खे। बॉस हमके तो लगा था जे पता बतौले रहे ना वहे शेखर बा। कैसा लागल? हमका कोनो उल्लू बानी जे दिन में दिखाई ना देवेला, आदमी के देख के 1 सेकंड में पहचान लेबे नहीं। अरे पुलिस भी हमरा से मदद लेबेला, बुझला? बॉस का भइल? ऊपर तो देखी। पहला बेरी क्यों हमरा के बेवकूफ बनौलस? मुंह बंद रखा, ना तो तोर धड़ से गर्दन उड़ा दे। जग्गा सर के पता लागल तो हमनी के मार हमने दी। बताई तब ना। सुनो सन, मुंह बंद रखिया। का भइल? मिल गए वो लोग? घर तो मिल गई, बाकी वो लोग ना मिले, लागत भाग गए। हमरा लागत ओकर फैमिली बहुत ही चालू बा। हमनी के पहुंचे से पहले ही वो लोग वहाँ से भाग गए। अब का करे का बा बबुआ? जहर खा के मर जाओ। छी, जग्गा सर का कहले सुनबो त कान पक जाई। इतना बड़ हो गए, अभियो तमीज नहीं ख्याल बात करे के। अब घेर के हमरा काहे खड़ा बड़ा? चले जा। ठीक बा। ए तोर बहन के तो हम हर हाल में पाके रहब, चाहे एकरा खातिर हमरा कौनो हद तक जाए के पड़े। अब जग्गा के तांडव देख के तो रोम रोम कांप उठी। जग्गा जी एकर का करी? ये उहे बाना जब बहुत सीटी बजावेला फुटबॉल में। पहले रेफरी रहले का? कहाँ रे? चल ना बजा सीटी। हे बजा ना। हमरा का पता रहे कि रुआ इतना सीरियसली ली है। सीरियसली ना ले, उस संध्या के भगा ले गई और ये बात हम मजाक में ली। चल ना बजाना, खाली एक बार बजाना प्लीज। बिना प्रेशर के सीटी ना बजी सर। कोनो बात नहीं के, तू बजाना, ट्राई कर। नईखे बाजत सर। कहानी ना बजा सर। सीटी सुने के इतने शौक बा तो नाश्ता में राजमा चावल खाई ना। हर 10 मिनट में चौचक सीटी सुनाई दी। सर आप कबो सीटी ना बजी, माफ कर दी सर। ए, जब तक एकरा सांस में सांस बा एकरा से सीटी बजवावत रही है। और हाँ, हमरा के बाहर तक आवाज आवे के चाहिए। एक बेर सीटी का बजा देली, जान सांसत में पड़ गई। ए तनी खोला के सवेरे कम पियल करा, एक ढक्कन पिया तबीयत खराब हो जाई। ये दवाई नहीं खे जे सुबह शाम पियल जाला। काबा ब्रांडी अगर केहू फोकट में पिला वाला मिल जाए तो कबो भी पियल जा सकेला। अब जाके स्प्राइट ले आ। हमार इंसल्ट हो चुकल बा, अब तो हर बारी बा। का भाई स्प्राइट बा का? पहले ताजा देसी नोट निकाला। खाता में लिख ला। खाता में लिख ले के 3 गो डायरी भर गई। अब ना बैंक से लोन मिलेला, क्रेडिट कार्ड से क्रेडिट तू दे दा। हम उधार ना दे। काहे ना देबा? अमेरिका जैसन देश जब पाकिस्तान के इतना कर्जा दे सकेला और वहाँ के लोग वो पैसा से अयासी कर सकेला, तो तू हमरा पे भरोसा करके एगो स्प्राइट ना दे सकेला? अंडा के जगह डंडा खइबा तो चली का? ए लागत बाई कड़का आज हमनी के जाल में ना फंसी। पानी मिला के काम चलावे के पड़ी। पानी लेके आ। अरे सुना भाई, वो टपरी पर खाली चाय बेचेला। यहाँ के नंबर 1 खबरी हम बानी। बोला का बात बा? तोर बस के बात नहीं के, तू बस पतली गली पकड़ और निकल ले। मैटर बोल झिंगुर। टाइम खोटी मत कर। अरे तोरा का लागत बा मुर्गी पकड़े के बा, भागल लड़की पकड़े के बा। केकरा साथ भागल बिया? मिल्खा के साथ। अरे जब कोनो लड़की अपन घर से भागेली तो का अपन बाप के बता के भागेली? का कहनी? एक बार एगो लड़की अपना बाप के चूना लगा के हमरे साथे भागल रही, बहुत मजा आयल रहे। छोट मुंह से बड़ मत बोल। टेंशन नॉट, ओके ढूंढ के हम तोरा हवाले करब। कितना देबा? पैसा के टेंशन नहीं खे। फोटो दिखावा। फोटो नहीं खे। बायोडेटा बतावा। नाम बस संध्या, हीरोइन से कम ना लागेली, बहुत सुंदर बाड़ी। इतना सुंदर बाड़ी तबे तो लड़का लेके भागल बा। जुबान पे लगाम दे। जुबान पर लगाम होकी तो बाटली ना छूट जा। ढूंढ दे, पैसा मिल जाये। अपन कॉन्टैक्ट नंबर दा। 9848 एके लिखवावा। अरे आगे ही लिखवाई। 9848027448। हम मिसिंग मिस के बारे में मिस कॉल दे, उठाइया मत वरना मिस के मिस कर दे बाप जा। अब सरापियन पर भी भरोसा करे पड़ रहा बा। चलो उस्ताद समझ में नहीं क्या आवत बा कि मुंबई से भाग के यहाँ कैसे आयल होगी? अरे घोचू, ई जौन शराब हम पियता नहीं अमेरिका में बनेला, लेकिन यहाँ आ गइल ना, पासपोर्ट लागल का। ठीक वही तरह उ लड़की भी मुंबई से यहाँ आ गइल होगी। एमे कौन बात बा? पूरा मत पी दे। अरे उस्ताद का भइल रे? तेनू ओने देखी। मुंबई से भाग के लगा था ये दोनों आयल वाले उस्ताद। मिस कॉल मारी का? तोर अंदाजा गलत भइल तो गड़बड़ हो जाई। पहले स्टेटस कंफर्म करे दा। भाई साहब, नासिक खातिर बस कहाँ से मिली? डिपेंड करेला आवत कहाँ से? मुंबई से। उस्ताद अब तो मिस कॉल बनेला।
यहाँ से नासिक जाए वाला बस सेवा ठप बा। तो फिर यहाँ कोनो होटल हुई? यहाँ के लोग तो होटल के हाँ भी ना सुन ले। तो फिर हमने का करी? ये गांव गरीबन के राजधानी बा। गांव गरीब बा तबो मोबाइल बा। ये देश के लोग के वर्क मिले ना मिले नेटवर्क जरूर मिलेला। इतना पूछताछ काहे करत बड़ा? लगातार हमरा ऊपर डॉक्यूमेंट्री बनावा तड़ा। करेक्ट। हाँ सही जवाब। वैसे एगो लव होम बा, सच्चा लवर्स खातिर दिल से बनौले बानी हम। रेट बहुत ज्यादा हुई ना? गलत, भागल लवर्स के मदद कईल हमार हॉबी बा। ई लड़की तो मिस वर्ल्ड लागेली। नाम ऐश्वर्या बा का? ना ना संध्या बा। उस्ताद अब ते हाथ खजवाता मिस कॉल मारे नो खातिर। मिस कॉल, फोन लगा। कपड़ा खातिर कबर्ड, नहाए खातिर बाथरूम, एंजॉय खातिर पलंग। हमने के खाली सूते के बा और भोरे निकले के बा। लव बर्ड्स यहाँ सूते खातिर ना जागे खातिर आवेले। आराम से खा पिया और खूब ऐश करा, सब इंतजाम कर। लोग प्रॉपर्टी में इन्वेस्ट करेले। रउआ लवर्स पे काहे इन्वेस्ट कइली बताई? एक प्रॉपर्टी दूसर प्रॉपर्टी ना बना सकेली, लेकिन लवर्स मिलके और लवर्स पैदा कर सकेले। हम चाहिला ई दुनिया में नफरत के जगह खाली लव होखे, लव ही लव। एकरा से खाली पॉपुलेशन बढ़ी का भइल? सोच गहरा बा। हाँ सुनील बोल। हम पंडित जी से बात कर ले बानी, कहलन के 5 तारीख बहुते शुभ बा, तू आ जाइबा ना भाई? हाँ हाँ एकदम आ जाए। फिलहाल एगो चिरकुट के यहाँ बा। इतना झटका दे के काहे पलट ले बा? कुछ ना। हमने कब जा सकीला? काल भोरे। हाँ तो सुनील हमने काल आ जाए, सब तैयारी करके रखिए। शादी धूमधाम से होके चाहिए। अरे धमाका कर दे। केकर शादी? हमने के शादी। रउआ घूम सकीले। इबेर आवाज काहे ना आइल? आइल बाकी तू सुनला ना। ओहो। हमने के शादी 5 तारीख के नासिक के दुर्गा मंदिर में बा। रउआ लोग जरूर आई। काहे? नासिक के उहे मंदिर में काहे? हमनी पहला बेर उहे मंदिर में मिलल रही, यही से शादियों उहे कर रहल बानी। ये तो बहुत अच्छा बा। आप अंदर से कड़ी लगाई, हम बाहर से ताला लगावता नहीं। ताला काहे खातिर? सेफ्टी खातिर। ओके लावादा ताला हम लगाई। हमरा पे भरोसा नहीं खे? एकदम ना। हाँ? पियता तक करती। उस्ताद भूख लागल बा, चल के खाना खा ले जा। बाद में खाए पैदल। काहे कि शराब और शबाब जितना पुराना होला उतने माथा पर चढ़ेला। वैसे ही दोनों जितना देर यहाँ रही है उतने ज्यादा पैसा मिली, मतलब इनका रेट बढ़त जाये। अब मोबाइल के नेटवर्क जैसन फॉलो मत करा, जा और वहाँ के माहौल चेक करके आ। अरे टेंशन मत ली, दरवाजा पर ताला लागल बा। प्रेमी और आतंकवादी में कोनो फर्क ना होला। एगो ताला उनका अपन मकसद पूरा करे से कबो ना रोक सकेला। ताला लागल बना। यह समझ में आवत तो उस्ताद तू बन जाए। ए भाई केने बा? वहाँ पर। मतलब? दोबारा पूछा बतावता नहीं। अरे वो केने बा? वहाँ पर। अब ये लोग के बाड़े? हम इनके कर्जदार बानी। देखा भाई, लड़कियां अच्छा अच्छा के दिमाग खराब कर देवेली, यही से उनका तोरा हवाले करे से पहले तू हमार कर्जा उतार दा। इट्स माई कंडीशन। जग्गू रुक जा। तू अमाउंट तो बतावा। बस ये 25-30 लाख। तोरा जैसन चिंदी चोर के दिए इतना पैसा? क्यों ना दे, बाकी हम लेब ना। तू देबा ना उनकरा खातिर। अरे टकलू तुरंत पेमेंट कर दे। पीके खातिर 20 लाख। पीके के बा? हम बानी। तू इतना पैसा के का करबे? तू तो उनका लेके चल जाइबा, हो सके हमरा के भूल जा। 1 टाइम सेटलमेंट। ठीक बा, हम दे दे। उधारी ना चले। अरे टकलू। उस्ताद पीके, रहुआ पीछे इतना सारा लोग चल रहल बाड़न, ए बेर चुनाव के टिकट ले लेती तो जीत पक्का। अबे चमचे, चुनाव में खड़ा करे के बात करके हमके चूना लगावल चाहता रे। गेट लॉस्ट। उस्ताद हट। उस्ताद का क्या हमार सर मत खो। पॉकेट में बा नोट, दिल में बा खोट और हाथ में बा 440 बोल्ट। इस सिचुएशन में तोहार का काम बा गो। अरे भाड़ में जा तू दोनों, पहले उन लोग के पास ले चला। फॉलो मी। जल्दी जा, पीके के पिए के टाइम हो गइल बा। छाता के खोली तोहार बाप। अरे उस्ताद ही का बात भइल, ऊपर छत बा ना। तब वो हमके छाता चाहिए। बॉस बुलाओ तड़न। गजल सुनाई है का? सुर में ना गई है तो जूता पड़ी। चला। अब का भइल? जितना नोट छापे के बाद छाप ल, शादी के बाद आई तो बांट लिहल जाई। केने भेजले उ लोग के? हमके नहीं पता सर। शादी कब बा? ई महीना के 5 तारीख के दुर्गा मंदिर में सर। वो लोग नासिक जाए खातिर बस पकड़ ले हुई हैं सर। तू तो कहले रहले कि तू कुछ न जाने ले। सर इतना जनरल नॉलेज बा सर। सर रउआ खातिर एगो फ्री में सलाह, अगर वो हमके धोखा दे सकेले तो रउआ कौन खेत के मूली बनी। यही से हमार बात मानी सर। ओकरा के ढूंढल बेवकूफी बा, बाकी हम ही कहा कि उनके खोजे वाला दुनिया के सबसे बड़ बेवकूफ बा। उस्ताद ये लोग बड़ा गुस्सा पे बाड़न, तोरा के जमीन में गाड़ दिहन। बिना मंगले आइडिया मत दिहल कर पैदल, ना तो सचमुच कर बैठिया नहीं। फूल जैसन इंसान के फूल को भी नियम जमीन में गाड़ के जात बड़ा। केहू हल लेके जोते आ गए तब का हुई। अरे बाप रे, हम मिस्टर इंडिया बानी। नाग देवता
अगर रउआ हमरा बिना कटले यहाँ से चल गई तो हम वादा करतानी हम अपन लवर्स कॉटेज के रउआ के बिना 1 रुपया खर्च कैले फ्री में दे दे, एकदम फ्री, पक्का वादा। अरे उस्ताद रउआ सांप के साथे सांप सीढ़ी खेला तड़ा का? अबे चेले हमार हालत पे तरस खा और सांप के यहाँ से भगा। सांप महाराज ये 1000 रुपया के नोट देता नहीं, हमरा उस्ताद के एगो पप्पी लेला, एकरा बाद तोरा के दूधो पियाई। अबे यहाँ हमार जान पे बनल बा, तोरा के सट्टा खेले के सुझाता। अरे चेला कोनो करतब करो रे के भगा यहाँ से। उस्ताद समझ गए नहीं, अब हमारा कमाल देखी। मैं तेरा दुश्मन दुश्मन तू मेरा, तू नागिन मैं सपेरा, तू नागिन मैं सपेरा। अरे नागिन डांस छोड़, हमके बाहर निकाल। वो शर्त बा, कौन शर्त? अपन लव कॉटेज हमारा नाम कर दा और तू हमार असिस्टेंट बन जा, हम तोरा के बाहर निकाले वादा बा। मुसीबत में गधों के बाप बनावे के पड़ेला। मंजूर बा। कृष्णा, कृष्णा, कृष्णा। ध्यान से सुना, एके हमार नया वाला गेस्ट हाउस में लेके चला। चल। सब हेकड़े निकल गए या अब भी उठे के हिम्मत बा? मारना अभियो काफी दम बा, बाकी संध्या तोरा से प्यार करेली, ये हमके अच्छा ना लागल। ध्यान से सुन, संध्या से शादी करे जा रहल बानी, उहे डेट के, उहे जगह और उहे मंदिर में। तू अगले जन्म में मिल ली। वो हमार बाड़ी। छोड़ दे हमरा बहन के, छोड़ दे हमरा बहन के। बेचारा देख लू अपन भाई के कैसन चिल्ला रहल बा।
ऐसा का जिद बतोहार। चल अब शादी कर भी ला। तो हर प्रॉब्लम का बा? तू शादी के जिद काहे करत बाड़े? तो कि शादी करे के बा इतने ना, चल कर ले शादी। शादी खातिर नहा के तो आईते कम से कम। ए संध्या, ए आवाज नीची कर। पता बा हम कृष्णा से प्यार करेनी। और हाँ, अगर तू हमरा से शादी करब तो हम सोचब कि कृष्णा से शादी कैली। रहब तो हम तोहरा पास, बाकी दिल रही कृष्णा के पास। शादी का बाद 2-3 बच्चा भी हो गई तब्बो कृष्णा मिल गई ना, तो हम ओकरा साथे भाग जाए। अरे हमार कान में दर्द हो गइल बा, तनी कम बोलल करा ना। जब बोले लागेलू तो केहू के अपना आगे बोले ही ना देबेलू। अरे ई ओकरा के मार देले बा। ई कृष्णा के मार देलस? हाँ। का बात करत बाड़ा? एकरा जैसन कमजोर दिल और कमजोर शरीर वाला हमार कृष्णा के मार सकेला? हम ना मान सकेनी। अरे कहा ना मान सकेलू, ना मान सकेलू, यह हाथ से मरले वाली ओकरा तू के। कमर बा। ए! ठीक बा, हमके ओकरा के डेड बॉडी दिखा दे, त तू जे कहबा हम मान लेब। मंजूर बा? और फिर हम तोरा से खुशी खुशी शादी भी कर लेब। हाँ। अगर बॉडी आने के भाई अरे चारों तरफ खोद के देख। अरे ये लोग जितना खोद देले बड़े उतना तो ओएनजीसी वालन पेट्रोल खातिर भी ना खोदेलन। समझ में नहीं आवत कि बॉडी कहाँ बा। टेंशन काहे लेत बानी रहुआ? हमार कृष्णा शादी वाला दिन जरूर आ जाई। ई लड़की हमार कान खराब करके रही। अरे जगह कुछ भी करा, लेकिन एकरा के शांत करा, ले जा यहाँ से। तोनी जैसन लोग और कर भी का सकेले। ए संध्या, अगर चाही तो ये बखत तो इज्जत के धज्जी उड़ा सकेला, लेकिन ओकरा मरे से पहले तू शादी ना करबू। पहले ओकरा मारब फिर शादी करो। अरे जग्गा, तू हमेशा प्रोजेक्ट के आगे खिसका देवेले कोर्ट के सुनवाई के जैसन, और होखेला कुछ भी ना। कहीं हम लोग पे जाके ढूंढी ओकरा। कृष्णा के भाई भौजी और ओकर दोस्त सबके ढूंढा 1 घंटा के भीतर। उस सब के सब लोग हमरा गेस्ट हाउस के भीतर होके के चाहिए। समझ गेला तू लोग? फिर ऊ का ओकर बापू चल के आई। जल्दी कर। नमस्ते भाई, का करेगा बा? और अपन सब आदमी के लेके यहाँ चला हुआ। कल हमार भतीजा के भी आबा, और एक बार उन लोग के समझा दिया कौनो गड़बड़ी ना होके के चाहिए। ठीक बा भाई। जग्गू, हम इंतजाम कर देले बानी। अपन आदमी पूरा शहर के कंट्रोल कर ली है। अपन फंडरन के फोन करा और उनकरा से पूछा कि ओकर फैमिली के केहू मिलल कि ना। हेलो बॉस। का रे, केहू मिलल का? चप्पा चप्पा छान मान ली, बाकी उनकर पता ना चलल। तो पता लगावा और जल्दी से उन लोग के लेके यहाँ आवा। अब ले केहू ना मिलल? कैसे मिली है? लोमड़ी की जैसन चालाक बड़े, हमने के पहुंचे से पहले ही भाग जाले। भाई केहू 3 लोग रउआ से मिले आइल बड़े। ई बखत हमने से के मिले आ सकत बा। उन लोग के अंदर भेज दा। एमआरओ चंद्रशेखर के घर कहाँ बा? बस सीधा जाके लेफ्ट में मुड़ब, राइट वाला घर के पहला माला पर। नमस्कार सर, हमार नाम। कोनो जरूरत नहीं खे भतीजा, एक कृष्णा के बड़का भाई बा। काहे रे, हमार आदमी गइल है ना तोरा लावे खातिर, फिर आपन खर्चा से ही आवे के का जरूरत है? ई बेर का प्लान करके आयल बड़े? कोनो प्लान करके हम नहीं खियाल सर। हमरा डर रहे कि राउर आदमी हमनी के मार दी हैं, यही से हमनी खुदे चल के जगह सर के पनाह में आ गेली। एकर बात में बताइया, हम बतौले रही ना कि कैसे वो दिन हमने के बेवकूफ बना के ही चल गइल है। बाय द वे एक बात बतावा, तू अपना साथे हमेशा सूटकेस लेके काहे चलेला? का कोनो 2 नंबर के धंधा बा? कृष्णा के तरुआ जनबे करेली, उ रोज झगड़ा करेला, हमरा के तकलीफ देवेला। हम तंग आ गइल बानी सर। का करी सर, हमनी सब उससे बहुत परेशान बानी। केने बा तोर भाई? हमरा के पता नहीं है सर कि वो कहाँ बा। अगर उ रउआ के कहीं मिल जाए ना तो ओकरा के मार डाली। यही से और शादी होखे तक हमनी तीनों यही जे रहल चाहत बानी सर। तोहर छोटका भाई भी यह कहले रहे, बाकी एन बखत पे हमने के बड़ी जोर के झटका देलस। जाके इनका रूम दिखा दा। अरे जग्गू, ऐसे ही तू कृष्णा पर भी भरोसा कर ले रहा, और वह गलती तू आज फिर कर रहल बड़ा। जरूर इनका मन में कोनो प्लान बा। इनका प्लानिंग करे दा, हमरो प्लानिंग सुपर। तो हर प्लानिंग तो हम कब से सुनत आ रहल बने। जाई हमारा बाप, जाके कोनो रूम में सेट हो जाई। हर चक्कर में हमारा आदमी जाने कब से गाड़ी में डीजल फूकत पड़े। उ लोग के यहाँ बुलावत बनी। अरे अरे इ त रेडीमेड बा, हमरा लागल कोनो नौकर है। पहचान लेला, शुक्रिया। ई राउर का हाल हो गइल बा? ई तोर भाई के कारण भइल बा। ऑर्डर बोला, हम यहाँ पर वेटर बानी। वैसे तू लोग यहाँ का करे आयल बड़ा? अगला बदनसीब के बा? कल संध्या के शादी बा ना, त हमनियों के दुल्हन बनावे आयल बानी। का उच्च विचार बा तू लोग के। हम तो समझत रही फैमिली में एक के नीच बा, बाकी होल फैमिली झोल बा। लागता तू जिंदगी से परेशान हो गइल बा। कौन हम? हाँ हम परेशान बानी। हाँ, दांत मत पिसा, बतावा संध्या कहाँ बाड़ी? कबो न बताई, खाली एक सीटी बजौली तो ये हालत हो गई।
बता देली कि संध्या केने बाद तब का हुई। हमने केहू से ना बताइब कि रवा बतौले बानी। सच कहा ताड़ू? साचो भाई साहब। पक्का? राउर कसम। हमार कसम। देखला है कि ए राउर खानदान के उभरता कलाकार बा। संध्या कहाँ बड़ी बतावा ना। हम कैसे बताएं कि ओकर रूम नंबर 5 बा। 5? संध्या भाभी तो हमने के बुलाइए गईलू। उदास का है बाड़ू? काल तो आज शादी होके वाला बाना। अरे दुल्हन के तो खुश रहे के चाहिए। इल हमनी तरफ से शादी के जोड़ा। कृष्णा वो सवेरे तक एजा आ जाए बेटी और एजा से छुड़ा के तोरा अपना साथे लेके जाई। अरे सुनी, जग्गा के आदमी हम लोगन के ऐसा ढूंढत बाड़े जैसे म्युनिसिपालिटी वाले पागल कुत्तन के। अरे हनीमून का खर्चा 50,000 होगा। हाँ तो बुक कर दे। अरे हनीमून क्या कर? अरे कृष्णा वो संध्या के शादी बा, हमने उनकर हनीमून के इंतजाम करावा था। इतना टेंशन में तू लोग हनीमून के बात करत आड़ा। अरे जग्गा के आदमी हमनी के गाजर मूली नियन काट दिए है। तोरा बेटा डर लग गइल बा, तू डर के गोली खो। अरे ये सब का हो रहल बा? अरे तू टेंशन मत ले, कृष्णा एकदम टकाटक प्लान बने ले बा, वो टाइम पे पहुंच जाए। वैसे कृष्णा कहने बा वो बिना देखे प्लान कैसे बनौलस? तोर माई बाप तोरा के देख के प्लानिंग के ले रहले का। अब कृष्णा जग्गा के लगाई छक्का और साथ में लगाई जोरदार लात और मुक्का। टाइम तो हो गइल बा। हाँ? अभी तक वो आइल का है ना। आ जाए, वेट करा। ओह ओने देखा। बड़ा हिम्मत बा तोरा में, फिर वापस आ गइल। तोहर हिम्मत के तो दाद देवे पड़ी। हमार इलाका बा, आई एम अ लोकल। कैसन लोकल? पूरा शहर आ जाई तब वो फर्क ना पड़ी। अबे लोखे और कितना बोलबे तू? तोरी आदमियन खातिर फुल प्रूफ प्लान बना के आइल बानी हम। कैसन प्लानिंग रे? तोर भैया भाभी हमरा पास पड़े, कब्बो हम उनकरा काट सकेली। अबे जो हम उनका तोरा पास भेजले रही, अगर उनका टच भी कैले तो सबके इहे टपका दे। अभी टच करता ए जग्गा, काहे पंगा लेत बड़े? जान प्यारा नहीं खेका तो के? हमू देखल चाहता नहीं तोरा में कितना दम बा। अच्छा देख बा तो देख। जग्गा पिक्चर तो अभी बाकी बा। ओए का भइला? डर गए का? जग्गू ई कोनो लोकल ना स्पेशल लग रहल बा। अब हमनी के भलाई यही में बा कि हमने यहाँ से निकल जाए, वो पतली गली पकड़ के। अब माफिया के लाइसेंस हमारे घरे से इशू होला,
तू हमरा के यहाँ गुंडागर्दी सिखावे आयल बड़ा का? हाँ? अरे जग्गा तू काहे बड़ा हक्का बक्का, हमनी से ट्यूशन लेबा का? हमार कोचिंग सेंटर भी चलेला, ए समय एडमिशन लेबा तो तोरा के डिस्काउंट भी दे दे। का रे, पहला बेर तो बच गई रहले, लेकिन ई बेर ना बच पे। ट्राई करके देख ला, ठीक बा ना? बच्चा आग से खिलबे तो जल जाइबे। हम ज्वालामुखी बानी, समझ ले। छूबे तो राख हो जाइबे। का भाई? आ कृष्णा, आखिर बज ही गई हमर सीटी। ऐसन का देखत बाड़े, हम उहे बानी। चौखटा बदल डाले के। उठ रहे, उठना। अब हम निकलत बानी, पूरा मैच देख के आई है और मैच के आंखों देखा हाल तू हमरा के बाद में बताइए। हाँ? संध्या, मुहूर्त के समय हो रहल बा। मुंह का देखा ताड़ा।